बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ये बारिश, ये ठंडी हवा, ये बारिश, ये ठंडी हवा, ये रिमझिम और खुशगवार मौसम, हम अगर दूर ना होते तो मिलकर चाय पीते। अस्सलाम वालेकुम। द मॉर्निंग ऑफ धरती में आया अव्हां जी मेज़बान पर सैयद मूंसां गॾु मुंहिंजा को होस्ट मौजूदु आहिनि नसीर गोपांग। मूंखे उमेदु आहे अव्हां ठीकु हूंदा ऐं जेके बारिशुनि जो मौसम आहे उहो इंजॉय करे रहिया हूंदा, छो जो बारिश जो मौसम हर किथे आहे, सिर्फ़ु को स्पेसिफिक सिटी में न आहे, हर किथे बारिश जो मौसम लॻो पियो आहे। ऐं जॾहिं बारिश जो मौसम हूंदो आहे त उनजो लुत्फ़ ई अलॻि हूंदो आहे, उनजी इंजॉयमेंट हिकु अलॻि हूंदी आहे। असां हिकिड़ो पाण खे नओं नओं फील कंदा आहियूं, ॾाढो मज़े वारो मौसम हूंदो आहे उहो। तव्हां छा था चओ बारिश जो मौसम? मुंहिंजो ॻाल्हाए वठो त पोइ जे शेयर ते असां कुझु तबसरो फरमायूं प्लीज़। त जेके ॿाहिरि वेठा आहिनि उन्हनि खे त सलाह हणो पिया त तुम अगरि पास होते तो चांहि पीते, पर इहो न आहे त जेके गॾु वेठा आहिनि खणी उन्हनि खे बि हिकिड़ो कप चांहि जो पीआरे छॾिजे। उन्हनि खे केतिरा कंजूस आहिनि हिन जो अंदाज़ो अव्हां उन ॻाल्हि में लॻाए सघो था। सो ज़बरदस्त मौसम हले पियो, नो डाउट। ऐं कराची में गुज़िरियल कुझु ॾींहंनि खां बरसाति जो सिलसिलो हलंदड़ आहे ऐं खोड़ हंधनि ते त तेज़ बरसाति थी आहे, कुझु हंधनि ते घटि थी आहे। बहरहाल ओवरऑल कुर्बानी वारी ईद खां वठी कराची में मौसम इंतिहाई शानदार आहे, घुमण जहिड़ो आहे, मुसलसल ककर रहनि था ऐं हल्की हल्की बूंदाबांदी बि थिए पई। ऐं हीअ जेका बारिश आहे ॿुधायो इहो पियो वञे त हिन जो जेको सिलसिलो आहे बरसाति जो उहो अञा कुझु ॾींहं जारी रहंदो ऐं मुल्क जे ॿियनि हिसनि में बि ॿुधायो पियो वञे त उते बि जेका आहे उहा बरसाति थिए पई। ख़ासि तौर ते थरपारकर वारो जेको इलाइक़ो आहे उते बि कुझु ॾींहंनि खां बारिश जो सिलसिलो हलंदड़ आहे। ऐं उन खां सवाइ पहिरियों ॿुधायो त अमेरिका में बि न्यूयॉर्क खां वठी 6-7 स्टेट्स आहिनि, उते जेको बरसाति खां पोइ उते त वरी तूफ़ान वारी सूरत हाल पैदा थी आहे। उते जेको सुधरियल मुल्क आहे उते हिन वक़्तु ताईं जेका सूरत हाल आहे जो 50 जे लॻभॻि माण्हू ॿुधाया पिया आहिनि त फ़ौत बि थी विया आहिनि। मुख़्तलिफ़ जेके इलाइक़नि मां इहे ख़बरूं अचनि पियूं त उते फ़ौतगियूं बि थियूं आहिनि। बहरहाल बारिश जो ई सिलसिलो हलंदड़ आहे, एहतियात कयो जेतिरो थी सघे ऐं जिते ते इंजॉय करे सघो था उते इंजॉय कजे, पर एहतियात बि ज़रूरी हूंदो आहे, न त कॾहिं कॾहिं नुक़सान बि थींदो आहे। असां वटि त अक्सर रहमत ज़हमत इहो ई चवण वारी बसि, रहमत ज़हमत न थी वञे जेकर एहतियात करियो इन शइ खां। बिल्कुलु, ऐं बि एहतियात कयां पियो, मौसम थोरो अहिड़ो पियो हले जो तबियत बि सही कोन्हे। अल्लाह तव्हांखे सिहत ॾे। अच्छा, हाणे अगरि पाण मुल्क जी हालतुनि जी तरफ़ अचूं ऐं जेको अॼुकल्ह हले पियो, छा ख़्यालु आहे? वाई नॉट, छो न। अच्छा, त असां जेको आहे तर्जुमान आहे वाइट हाउस जो, उनजो इहो चवणु आहे त असां पाकिस्तान खे अमेरिका जेको आहे उहो पाकिस्तान खे फाइज़र वैक्सीन जो नालो आहे उहा मुहैया कई आहे। उनजो तादादु तव्हांखे ॿुधाईंदी हलां, 41,49,000 डोज़ मुहैया कया आहिनि। ऐं वाइट हाउस अमेरिका इहो चयो आहे त असांजो जेको मिशन आहे या फस्ट जेको गोल आहे उहो इहो ई आहे त असां जेके बि माण्हू बीमार आहिनि उन्हनि खे सिहतयाब करियूं, उन्हनि खे वैक्सीनेशन लॻारायूं, मतिलबु असांजी ह्यूमैनिटी जेका आहे उहा फस्ट प्रियोरिटी आहे, उन्हनि लाइ असां कमु वठूं। उनखां अलावा नेशनल कमांड ऑपरेशन सेंटर जेको आहे उहो वेंसडे ते इहा रिवाइज़ कई आहे त फाइज़र वैक्सीन जेका आहे उहा जेके बि 18 सालनि खां घटि उमिरि वारा ॿार आहिनि उनजी जेका ॿुधाईंदी हलां त 17 to 12 ठीकु आहे, 17 खां 12 सालनि ताईं ॿार जेके आहिनि उहे वैक्सीन हणाए सघनि था। पर इन वैक्सीन ते जेके पेरेंट्स आहिनि उहे तमामु घणा परेशान आहिनि। उनजो रीज़न बि अव्हांखे ॿुधाईंदी हलां, छो जो असां वटि टेम्परेचर जो मसइलो आहे। ही वैक्सीन जेका आहे उहा तेसि ताईं रही सघे थी जेसि ताईं असां वटि -70°C टेम्परेचर हुजणु खपे, तॾहिं ही जेका आहे उहा लाइव रही सघे थी या ज़िंदा रही सघे थी, वैक्सीन न थी एक्सपायर थी वेंदी। त पेरेंट्स जो इहो ई इशू आहे या उन्हनि जी टेंशन आहे त असां पंहिंजे ॿारनि खे इहा वैक्सीन लॻारायूं पर इहा वैक्सीन एक्सपायर थियल न हुजे, छो जो पोलियो जी जेका वैक्सीन आहे उहो घणे क़दुरु अव्हांखे बि ख़बर आहे त पोलियो जी वैक्सीन घणे क़दुरु एक्सपायर थी चुकी आहे, उहो बि टेम्परेचर जी वजह सां एक्सपायर थी वेंदी आहे। त उहे तमामु घणा परेशान आहिनि। त अमेरिका जो टेम्परेचर ऐं पाकिस्तान जे टेम्परेचर में ज़मीन आसमान जो फ़र्क़ु आहे। असां उनखे कीअं मेंटेन कंदासीं, उहो कीअं मेंटेन थींदो, पर उनखां पोइ पेरेंट्स जो जेको ख़दशो हो उन ते बि ॻाल्हायो वियो आहे त ही वैक्सीन जेका आहे स्टार्टिंग में जेकॾहिं तव्हां इनखे घणे अरसे ताईं रखणु चाहियो था त इहा वैक्सीन -70°C ग्रेड में रहंदी डिघे अरसे लाइ। पर जेकॾहिं तव्हां इनखे नंढे ऐं टाइम पीरियड बि ॿुधाईंदी हलां त 8 वीक्स अगर तव्हां रखणु चाहियो था त ही जेका आहे 2 to 8 डिग्री ते बि रही सघे थी, 8 वीक्स ताईं रही सघे थी। जी बिल्कुलु, उन्हनि इहा ॿुधायो आहे त पेरेंट्स खे टेंशन वठण जी ज़रूरत न आहे, इहा वैक्सीन असां वटि रही सघे थी ऐं तव्हां घणे खां घणी वैक्सीन लॻारायो। ऐं फेडरल मिनिस्टर जेके आहिनि असांजा प्लैनिंग एंड डेवलपमेंट जा असद उमर साहब, उन्हनि इहा एडवाइस ॾिनी आहे त कोविड-19 जी तव्हां वैक्सीन लॻारायो, छो जो जेका रिपोर्ट आई आहे असांजी हिन वीक जी उन में असां वटि
4000 ताईं कोविड-19 जेके केसिस आहिनि उहे रिपोर्ट थिया आहिनि। उनखां अलावा 89 जेके आहिनि उहो डेथ जी रिपोर्ट आयल आहे। त वैक्सीन लॻारायो, इहो ई असांजो चवणु आहे ऐं फेडरल मिनिस्टर बि इहो ई चई रहिया आहिनि त वैक्सीन लॻारायो। ऐं उनखां अलावा तव्हांखे इहो बि ॿुधाईंदी हलां त पंजाब में जेको आहे वरी कोरोना जा केसिस वधंदा वञनि त उनमें जेके एजुकेशनल इंस्टीट्यूशन्स आहिनि उहे बि ऑफ कया पिया। बिल्कुलु, ऐं 11 सेप्टेंबर ताईं पंजाब में तालीमी इदारा बंदि करण जो ऐलान थी चुको आहे। ऐं ज़ाहिर आहे त असीं बार बार चऊं था इंसाननि जी जेका सिहत आहे उहा सभ खां अहम आहे। कुझु दूरियूं नथियूं सम्झनि, ख़ासि तौर ते प्राइवेट स्कूल एसोसिएशन जेका आहे उन्हनि जो मुसलसल सिंध में बि इहा डिमांड हुई ऐं ॿियनि मुल्क जे ॿियनि हिसनि में बि तालीमी इदारा खोलियो। पर ज़ाहिर आहे उनखां वधीक हुकूमत जेका आहे उहा बहितर सम्झे थी। मुख़्तलिफ़ जेके हुकूमती इदारा आहिनि उन्हनि वटि जेका सर्वे आहे, अंग अखर आहिनि, हू बि बहितर डिसीशन वठी सघंदा। ऐं हाणे पंजाब में इहो डिसीशन वरितो वियो आहे त 11 सेप्टेंबर ताईं फ़िलहालु तालीमी इदारा बंदि रहंदा। उनखां पोइ सूरत हाल ॾिठी वेंदी। जेकॾहिं सूरत हाल बहितर थिए थी त इहे खुलंदा, न त उहे अञा डिघे अरसे लाइ बि बंदि थी सघनि था। ऐं उन विच में इहो थियो आहे जो ॿारनि जे लाइ बि हाणे जेका आहे उहा वैक्सीन अचे पई ऐं कुझु अरसे खां पोइ लॻणु शुरू थी वेंदी, जंहिंखां पोइ ॿार बि जेके आहिनि घणे हद ताईं महफ़ूज़ थी वेंदी आहे। ऐं इनशाला उनखां पोइ जेके तालीमी सरगर्मियूं हूंदियूं उहे असांजी शुरू थींदियूं। ऐं गॾो गॾु पहिरियों तव्हांखे ॿुधाईंदो हलां, मुंहिंजे इल्म में आहे त नवाब अताउल्ला मेंगल साहब जेके आहिनि उहे 94 वरनि जी जमार में असां खां विछड़ी विया ऐं हिन मुल्क जा तमामु वॾा लीडर, क़ौमपरस्त अॻवान असांजा ऐं लखे दिलनि ते राज कंदड़ नवाब अताउल्ला मेंगल साहब जेके आहिनि पाण सरदार हूंदे हू सरदारी सिस्टम जे ख़िलाफ़ु रहिया ऐं मुसलसल उन्हनि जी कोशिशि हुई त आम माण्हुनि खे को रिलीफ मिले, फ़ाइदो मिले। मुख़्तसिर उन्हनि जे जेकॾहिं प्रोफाइल ते असीं नज़र विझूं त उन्हनि ख़ुशदार में सरदार रसूल बख्श मेंगल साहब जे घर में जनमु वरितो ऐं जॾहिं हू कराची में ई सेकेंडरी जी तालीम हासिलु करे रहिया हुआ त उन दौरान खेनि पंहिंजी बिरादरी जो जेको आहे कबीले जो सरदार चूंडियो वियो। ऐं 1950 खां पोइ हू सियासत में नवाब गौस बख्श बज़ंजे साहब जे सरगर्म थियण खां पोइ उन्हनि जे चवण खां पोइ हू सियासत में आया ऐं असेंबली जा मेंबर चूंडिया विया। ऐं 56 में जॾहिं पहिरियों भेरो असेंबली जा मेंबर थिया हुआ त 58 में ॿिनि सालनि खां पोइ सिकंदर मिर्ज़ा साहब आइन मुअतल करे छॾियो, असेंबलियूं टोड़े थियूं ऐं उन ख़िलाफ़ जेके मुख़्तलिफ़ अॻवान जिदोजहद हलाए रहिया हुआ उन्हनि में अताउल्ला मेंगल साहब बि अॻियां हो ऐं अहिड़ी रीति उन्हनि खे गिरफ़्तार कयो वियो। उनखां पोइ वरी जेकॾहिं असीं अॻिते अचूं था त नेशनल अवामी पार्टी जे प्लेटफॉर्म तां 1970 में हिकु भेरो ॿीहर हू पंजाब असेंबली जा मेंबर थिया ऐं हू उन्हनि खे इहो बि एज़ाज़ु हासिलु आहे त हू बलोचिस्तान जा पहिरियां चूंडियल वज़ीर आला आहिनि। हाणे कुझु माण्हुनि खे इहा हैरत थींदी त 47 में मुल्क ठहे थो ऐं जॾहिं 70 जे इलेक्शन में अताउल्ला मेंगल साहब बलोचिस्तान जो CM थिए थो त उहो पहिरियों CM कीअं हूंदो, छाकाणि त एसि ताईं जेके तारीख़ जा स्टूडेंट ख़बर हूंदी त बलोचिस्तान खे सूबे जो दर्जो ई न मिलियल हो। सूबे जो दर्जो ई वञी 70 में मिलियो ऐं उनखां पोइ उन्हनि खे एज़ाज़ु आहे त बलोचिस्तान जा पहिरियां चूंडियल वज़ीर आला हुआ। पर वक़्त जी सितम ज़रीफ़ी चऊं या हालतुनि जे त वरी आहे त उहा असेंबली बि सिर्फ़ु 10 महीना हली सघी हुई। 10 महीननि जे अंदरि अंदरि असेंबली टोड़ी वई ऐं गौस बख्श बज़ंजो साहब हुजे, नवाब अताउल्ला मेंगल साहब हुजे, ॿिया खोड़ जेके अॻवान हुआ बलोचिस्तान जा उन्हनि खे गिरफ़्तार कयो वियो ऐं मशहूरु हैदराबाद साज़िश केस हलियो, उन्हनि खे मुख़्तलिफ़ जेलनि में रखियो वियो। ईअं उन्हनि जी जेका ज़िंदगी हुई स्ट्रगल में गुज़रंदी रही ऐं हू 1990 ताईं सियासत में काफ़ी एक्टिव रहिया ऐं कुझु अरसे खां हू जेके आहिनि बिल्कुलु ईअं खणी चइजे त गोशा नशीनी उन्हनि अख़्तियार करे छॾी। कराची में ई उन्हनि जी रिहाइश हुई, हिते ई हू रहंदा हुआ मोस्टली ऐं कराची जी अस्पताल में उन्हनि दम धणी हवाले कयो 94 वरनि जी जमार में। ऐं हीअ इन्हनि जे लाइ उहो मशहूरु आहे थी उहे बलोच सरदार हुआ जेके सरदारी सिस्टम जे ख़िलाफ़ु हुआ। नवाब अताउल्ला मेंगल साहब जा जेके फर्ज़ंद आहिनि अख्तर मेंगल साहब उहे अॼु बि पाकिस्तानी सियासत में काफ़ी एक्टिव आहिनि। उन्हनि जो हिकिड़ो पुटु असद मेंगल साहब जंहिंजो पाकिस्तान जी तारीख़ में घणो ज़िक्र फ़िक्र थींदो आहे गुम थियल माण्हुनि जे हवाले सां, त उनखे बलूचिस्तान जो पहिरियों गुम थियल माण्हू बि करार ॾिनो वेंदो आहे। असद मेंगल साहब गुम थिया ऐं उनखां पोइ अॼु ॾींहं ताईं उन्हनि जी ख़बर न पइजी सघे त उन सां छा थियो, कीअं थियो ऐं उहो ग़म जेको आहे सॼी ज़िंदगी अताउल्ला मेंगल साहब जे सीने में हो ऐं नेठ मेंगल साहब गुज़ारे विया। गॾो गॾु पंहिंजे नाज़रीन खे इहो बि ॿुधाईंदा हलूं त हुरियत अॻवान सैयद अली गीलानी साहब जेके आहिनि उहे बि जेके आहिनि 92 वरनि जी जमार में उन्हनि जो बि श्रीनगर में लाॾाणो थी वियो आहे ऐं भारत जो जेको कब्ज़ो आहे कश्मीर में ऐं मुसलसल हू बि ईअं खणी चइजे त घर में ई नज़रबंद हुआ या गिरफ़्तार हुआ ऐं घर में ई उन्हनि जो लाॾाणो थी वियो ऐं हीअ उहे हुआ जेके चवंदा हुआ त असीं कश्मीर खे पाकिस्तान बणाईंदासीं। निशाने पाकिस्तान बि उन्हनि खे ॾिनो वियो जॾहिं 73 वरनि जो थियो पाकिस्तान। सो ही 2 अहम अॻवान जेके इन असां खां गुज़िरियल हफ़्ते विछड़ी विया। अच्छा, हाणे मूं वटि हिकिड़ी ख़बर आहे बल्कि अवाम लाइ जेको ख़ुशख़बरी आहे त
तारिक मलिक जेके आहिनि उहे नादरा जा चेयरमैन बि आहिनि उन्हनि हिकिड़ी ख़ुशख़बरी ॾिनी आहे जेके बि असांखे ॿुधी रहिया आहिनि असांजा व्यूवर्स आहिनि जेके ॾिसी बि रहिया आहिनि सिर्फ़ु ॿुधी न आहिनि ॾिसी बि रहिया आहिनि त उन लाइ इहा ख़ुशख़बरी आहे त असां वटि नेशनल डेटाबेस एंड रजिस्ट्रेशन अथॉरिटी हिकिड़ी ऐप लॉन्च कई आहे बायोमेट्रिक ऐप लॉन्च कई आहे जंहिंमें अव्हां वेरिफिकेशन कराए सघो था थ्रू योर मोबाइल एप्लीकेशन ऐं हुननि जो इहो चवण बि हो त असां वटि जेको पाकिस्तान आहे उहो थोरो टेक्नोलॉजी में पोइते पियल आहे त हुननि जी पहिरीं इहा ई हुई ख़्वाहिश त उहे जेको पाकिस्तान खे आहे उहो डिजिटलाइज़ कनि उन्हनि जा जेके बि शनाख्ती कार्ड या डॉक्यूमेंट्स या फिंगर प्रिंट्स या जेके बि पिक्चर्स वग़ैरह आहिनि उहे नादरा में हिकिड़ो एप्लीकेशन थ्रू जेको आहे उहो रजिस्टर थियनि ऐं उनखां अलावा जेको PM आहे ऐं PM तमामु सुठी ॻाल्हि कई आहे एप्रिसिएशन ॾिनी आहे असांजे जेको नादरा जा चेयरमैन आहिनि तारिक मलिक खे एप्रिसिएशन ॾिनी आहे त उन्हनि जेको आहे उहो सुठो क़दम खयों आहे इन सां काफ़ी जेके पब्लिक सेक्टर्स आहिनि प्राइवेट सेक्टर्स आहिनि उहे बि हिकिड़ो मतिलबु महफ़ूज़ हूंदा उन्हनि खे बि शइ जेका आहे उहा हिकिड़ी ऐप जे थ्रू मिलंदी पई ऐं जेके माण्हू ॿिया हूंदा उन्हनि खे बि ट्रैवलिंग या इहे जेके ॿिया उते ख्वारी थींदी आहे उन खां बची पवंदा एप्लीकेशन जे थ्रू उहे सभु शइ रजिस्टर कराए सघनि था ऐं तव्हांखे उन एप्लीकेशन या उनजी जेका वेबसाइट आहे उनजे बारे में बि आउं तव्हांखे ॿुधाईंदी हलां उहा वेबसाइट जेका अथव id.nadra.government.pk जे नाले सां आहे जंहिं ते तव्हां पंहिंजो जेको आहे जेके बि शयूं आहिनि उहे रजिस्टर कराए सघो था फिंगर प्रिंट्स लॻाए सघो था डॉक्यूमेंट्स रजिस्टर कराए सघो था ऐं फ़ोटोज़ ॾेई सघो था ऐं बिल्कुलु ईअं ई आहे गॾो नादरा जे हवाले सां मूं इन्फॉर्मेशन ॻोल्ही पे पहिरें ॻाल्हाए पियो ॿुधो पियो ॻोल्हियो पियो इहो त नादरा ऐं मुंहिंजे ज़हन में हूंदो त छाकाणि त फैमिली ट्री नादरा में ठहे थी त खोड़ अहिड़ा माण्हू आहिनि जंहिंजा जाली कार्ड ठहनि था उन्हनि खे का न का फैमिली घुरबल हूंदी आहे सो किथे किथे ईअं थिए थो त नादरा जा कुझु मुलाज़िम जेके आहिनि पैसा वठी अव्हांजी फैमिली में कंहिं ॿारहें माण्हू खे इन करे था छॾनि एड करे था छॾनि सो उनजे लाइ बि नादरा जी वेबसाइट ते उन्हनि जो नंबर ॾिनल आहे उन नंबर ते अव्हां मैसेज कंदा सिर्फ़ु या उन नंबर ते अव्हां पंहिंजो NIC जेको आहे कार्ड उहो मैसेज कंदा तव्हांखे फैमिली जा जेके बि मेंबर आहिनि उन्हनि जी लिस्ट अची वेंदी ऐं अव्हां उन मां निशानदेही करे सघंदा त हा इहा अव्हांजी लिस्ट दुरुस्त आहे या न जेकॾहिं दुरुस्त न आहे को धारियो माण्हू अव्हांजी फैमिली में एड थियल आहे त अव्हां नादरा जो ॾिनल जेको नंबर आहे हुन ते कॉल कंदा ऐं उनखां पोइ जेके ॿिया माण्हू हूंदा उहे अव्हांजी फैमिली मां ख़ारिज कया वेंदा सो हीअ सहूलियत बि नादरा जे तरफ़ां ॾिनी वई आहे बिल्कुलु सो हाणे टॉप स्टोरीज़ न हलजे या अञा कुझु इश्यूज़ आहिनि न बस हाणे टॉप स्टोरीज़ जी तरफ़ नाज़रीन हाणे प्रोग्राम में शामिल कंदासीं अॼु जूं टॉप स्टोरीज़ कराची समेत सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसाति खां पोइ मौसम ख़ुशगवार कराची जे केतिरनि ई इलाइक़नि में पाणी बीहजी वियो बिजली जो निज़ाम बि मुतासिर माण्हुनि जो वॾो अंग समुंड ऐं ॿियनि तफ़रीही माॻनि जो रुख़ करे रहियो आहे अफ़गानिस्तान में नई इंतिज़ामिया जो ऐलान हिकु हफ़्ते लाइ मुलतवी मुल्ला हैबतुल्लाह खे तालिबान हुकूमत जो सुप्रीम लीडर ऐं मुल्ला अब्दुल गनी बिरादर खे हुकूमत जो सरबराह मुक़ररु करण जो इम्कान ज़ाहिर कयो पियो वञे PTI सरकार कर्ज़नि जे हवाले सां माज़ी जा समूरा रिकॉर्ड तोड़े छॾिया 3 सालनि दौरान 4,906 अरब रुपयनि जो रिकॉर्ड कर्ज़ वरितो वियो पर ॾेई कर्ज़ 12,432 अरब ताईं पहुची वियो वफ़ाक़ी हुकूमत कोरोना केसनि में वाद वारनि इलाइक़नि में इंटरसिटी ट्रांसपोर्ट इंडोर तोड़े आउटडोर तक़रीबनि ते पाबंदी लागू करे छॾी पंजाब में हिकु हफ़्ते लाइ स्कूल बि बंदि कया विया हाणे 17 खां 12 सालनि जी ॼमार जे ॿारनि खे बि वैक्सीन लॻाई वेंदी जी टॉप स्टोरीज़ अवां ॾिठियूं ऐं हाणे वठंदासीं मुख़्तसिर ब्रेक पर इन खां पहिरीं महिमान जो थोरो सो इंट्रोडक्शन कराईंदी हलां असां वटि जेको हाणे महिमान अचण वारा आहिनि उहे इंस्पिरेशन आहिनि जेके बि पॉलिटिक्स में वञणु चाहिनि था उहे ख़ुदि बैरिस्टर आहिनि ऐं उनखां अलावा पॉलिटिशियन में बि पॉलिटिक्स में बि वञणु चाहिनि था ऐं यंग पॉलिटिशियन आहिनि सो उहे आहिनि केरु उन्हनि जी मुलाक़ात कराईंदासीं अवांजी ब्रेक खां पोइ असां सां गॾु रहिजो जी ब्रेक खां पोइ हिकु भेरो ॿीहर द मॉर्निंग ऑफ धरती में अवां सभिनी खे चऊं था भलीकार ऐं हिन वक़्तु जे महिमान शख़्सियत असांखे प्रोग्राम में जॉइन कयो आहे पाण नौजवान आहिनि काफ़ी एनर्जेटिक आहिनि ॿाहिरियां पढ़ी आया आहिनि सियासत सां त उन्हनि जी फैमिली जो डिघे अरसे खां तालुक़ु आहे ऐं पाण बि हाणे असांखे सोशल मीडिया जे थ्रू ख़बर पवंदी आहे त काफ़ी एक्टिव आहिनि सियासत में बि ऐं ॿिया जेके सोशल इशूज़ आहिनि उन्हनि जे बि हवाले सां ऐं जीअं मां चयो त ॿाहिरियां उन्हनि तालीम हासिलु कई आहे लॉ जी
सो बैरिस्टर हालार वसाण साहब जेके आहिनि अॼु असांजा महिमान आहिनि उन्हनि सां असीं कंदासीं खोड़ सारियूं ॻाल्हियूं ऐं यकीनन जेके बि ॾिसो पिया था मूंखे ख़बर हूंदी हालार वसाण साहब जो जेको फैमिली बैकग्राउंड आहे पस मंज़र आहे पोइ 88 खां वठी 2018 ताईं उन्हनि जा वालिद साहब जेके आहिनि उहे पोइ सिंध असेंबली हुजे क़ौमी असेंबली हुजे उन्हनि जा मेंबर बि थींदा रहिया आहिनि मुख़्तलिफ़ अहम वज़ारतूं बि उन्हनि वटि रहियूं आहिनि न रुॻो उहे पर उन्हनि जे ख़ानदान मंझां ॿिया जेके आहिनि असांखे पॉलिटिकल अॻवान उहे बि क़ौमी असेंबली तोड़े सूबाई असेंबली में मुख़्तलिफ़ वक़्तनि ते नज़र अचनि पिया था सो असीं कंदासीं हालार साहब सां खोड़ सारियूं ॻाल्हियूं लख लाइक हालार भाउ असांजे वालेकुम सलाम थैंक यू सो मच तव्हां मूंखे इनवाइट कयो अॼु पंहिंजे प्रोग्राम थैंक यू सो मच फॉर कमिंग हियर Pleasure. तव्हां असांखे टाइम ॾिनो अच्छा माशाल्लाह तव्हां लॉ जी डिग्री करे आया आहियो ॿाहिरि खां अॼुकल्ह छा पियो थिए ॾिसो मां बारिटला करे आयुमि 2017 में LLB बि मूं उते ई कई यूके मूं हिते मां हिनमहिल आहियां अटॉर्नी जनरल ऑफिस में अटैच्ड त जेके बि गवर्नमेंट जा केसिस हूंदा आहिनि या साइड में प्राइवेट केसिस बि आहिनि उन्हनि खे लुक आफ्टर थो कयां त इहो आहे लॉ सां रिलेटेड बाक़ी अगरि तव्हां पॉलिटिकल पुछंदव त सोशल एक्टिविटीज़ में वधीक आहियां सोशल नेटवर्किंग माण्हुनि सां मिलजोल रोटरी यूथ पार्लियामेंट ख़ैरपुर असांजी कॉन्स्टिट्यूंसी आहे उते माण्हुनि सां मिलजोल कंडोलेंसिस में वञणु त इहो हले थो इहे एक्टिविटीज़ कीअं पियूं हलनि काफ़ी माना जीअं ॿुधाए पियो त कानून वरी उते पंहिंजे तक में संगत साथ सां बि सोशल मीडिया ते काफ़ी एक्टिव ई नज़र अचो पिया बसि मां सम्झंदो आहियां तव्हांखे टाइम बैलेंस करिणो पवंदो आहे ऑब्वियसली लॉ बि ऐं पॉलिटिक्स कनेक्टेड आहिनि पाण में ऐं मां सम्झां थो त जॾहिं माण्हुनि जी एक्सपेक्टेशंस वधी वेंदियूं आहिनि ख़ासि करके छो त असांजो फैमिली बैकग्राउंड जीअं तव्हां इंट्रोडक्शन में कयो 88 में त वालिद साहब मिनिस्टर हुयो पर 73 खां वठी स्टार्ट पॉलिटिक्स थी ऐं हिमल बि एडवाइज़र आहिनि एग्रीकल्चर जा त मां सम्झां थो त ऑब्वियसली उन्हनि जो मां हिकु ई फर्ज़ंद आहे त माण्हुनि जी ख़्वाहिश हूंदी आहे त अगरि ओॾे अप्रोच नथी थिए त असां हालार साहब सां राब्तो कयूं ऐं जेके बि उन्हनि जा इशूज़ आहिनि उहे रिज़ॉल्व थियनि त उन्हनि में वधीक मां फोकस कंदो आहियां ॿियो ई लॉ जी हिकु अहिड़ी फील्ड आहे त मां सम्झां थो त अगरि असां फ्यूचर में लेजिस्लेचर थियूं था असेंबली में वञूं था त ऑब्वियसली अगरि असांखे बैकग्राउंड हूंदो लॉ जो लीगल फ्रेमवर्क जो त असां सुठो तरीक़े सां पार्टी खे ऐं सिंध में कानून साज़ी करे सघूं था मंजूर हुसैन साहब पाण LLB करे चुका आहिनि ख़ैरपुर मंझां ई थोरो जो उन्हनि कई पर शायदि उन्हनि करे वरी अव्हांखे उन्हनि लंडन मोकिलियो ज़बरदस्त अच्छा हालार साहब खोड़ जेके नौजवान बि असांखे ॾिसनि पिया ऐं ॿिया बि जेके ज़ाहिर सो उहे अव्हां खां ज़रूरु उहे बि सम्झणु चाहींदा असां बि त लंडन में अव्हां पढ़िया ज़ाहिर आहे उतां जे माहौल खे अव्हां ॾाढो वेझड़ाई खां ॾिठो हूंदो जेकॾहिं असीं ज़िक्र कयूं लंडन जो वरी असीं ज़िक्र कयूं पाकिस्तान ऐं ख़ासि तौर ते सिंध जो त एजुकेशन खां वठी गवर्नेंस ताईं केतिरो अव्हांखे फ़र्क़ु थो लॻे उतां जे निज़ाम में हितां जे निज़ाम में ॾिसो इहो पाण खे थोरो डिफ्रेंशिएट करिणो पवंदो त UK डेवलप्ड कंट्री आहे पाकिस्तान डेवलपिंग स्टेज में आहे ठीकु आहे हाणे मां सम्झां थो त उतां जे माण्हुनि खां वठी एजुकेशन त तव्हांखे ख़बर आहे उते इलाही वेल डन आहे पर मां सम्झां थो माण्हुनि में हिकु मॉरल एथिक्स वैल्यूज़ बि उते वधीक आहिनि उते माण्हुनि खे ख़बर आहे त ऑनेस्टी इंटीग्रिटी खे हू कीअं अपनाइनि प्रिंसिपल्स ऐं ऑब्वियसली हिते इंफ्रास्ट्रक्चर जी ज़रूरत आहे हिते थोरो करप्शन जो एलिमेंट वधीक आहे इदारनि में तॾहिं पाकिस्तान अञा तरक़ी कर में थोरी तकलीफ़ थिए थी पाकिस्तान खे दरपेश आहे मां सम्झां थो अगरि हिते गुड गवर्नेंस तॾहिं थींदी जॾहिं करप्शन घटि थींदी माण्हू सोचींदा त पाकिस्तान असांजो कंट्री आहे हिन खे अॻिते पहुचाइणो आहे हिकु हर माण्हू हिते पंहिंजो मफ़ाद सोचींदो आहे ऐं क़ाइदे आज़म साहब जी फिलोसफी अगरि तव्हां ॾिसंदव यूनिटी फेथ डिसिप्लिन उहा हिते गैर मौजूदु आहे त मां सम्झां थो त फ़र्क़ु त इलाही आहे पर ईअं बि न आहे त असां लूज़ होप कयूं ऑब्वियसली कुझु अहिड़ा लीडरशिप बि आहिनि पाकिस्तान में मौजूदु जेके कमु करे सघनि था ऐं पाकिस्तान जो नालो वधीक मज़बूत करे सघनि था तव्हां असांखे ॿुधाइजो त इहो फ़र्क़ु छो आहे जेको तव्हां फ़र्क़ु ॿुधायो आहे फ़र्क़ु छो आहे छा रीज़न्स आहिनि ॾिसो फ़र्क़ु जा त काफ़ी पहलू आहिनि फॉर इंस्टेंस ॾिसो हिकु ब्रिटिश इंडिया ईस्ट इंडिया कंपनी हुई उहा कब्ज़ो करे थी 350 पीपल माण्हू अचनि था ऐं हेतिरी आबादी ते कब्ज़ो करे थी त हुननि जी मेंटल हिकु सोच आहे उहा काफ़ी फ़र्क़ु आहे हाणे ॾिसो असां वटि काफ़ी अहिड़ा ब्रिलियंट स्टूडेंट आहिनि जेके A लेवल्स में 21 एज़ बि खणनि था जेके गिनीस वर्ल्ड रिकॉर्ड्स में पंहिंजो नालो बि शुमार कराइनि था पर मसइलो इहो आहे त जॾहिं हिते ओवरऑल ॾिसबो आहे इज्तिमाही सोच ॾिसबी आहे उन में थोरो फ़र्क़ु अचे थो हमेशह ॾिसो 1947 में जॾहिं बि गवर्नमेंट ईंदी आहे त हू चवंदी आहे त असांखे पूरो प्रॉपर प्ले करणु अदा नथो करणु ॾिनो वञे ठीकु आहे छो त डिफरेंट इंस्टीट्यूशन्स इन्वॉल्व हूंदा आहिनि त मां सम्झां थो त अगरि तव्हां सेपरेट कयो एंटिटीज़ खे जुडिशरी खे
ऐं आर्मी खे ऐं लेजिस्लेचर खे त तव्हां मुल्क में बहितरी ईंदी। सही, अच्छा ज़बरदस्त पॉइंट खयां हिन मां। सो ज़रूरु चाहींदासीं तुंहिंजे पाण ॻाल्हायूं। जीअं मां करप्शन जो ज़िक्र कयो त मोस्टली असां वटि करप्शन जो जॾहिं बि नाव ईंदो आहे त ॼण पॉलिटिशियन, ऐं इहो हिकिड़ो माहौल ठाहियो वियो आहे। नो डाउट इहो हिकिड़ो डिगो डिबेट आहे, ज़ाहिर आहे असांजे मुल्क ते हिस्ट्री आहे, कंहिं ठाहियो, कीअं ठाहियो, सियासत खे, जमहूरियत खे कीअं ख़राबु करे पेश कजे, ज़ाहिर हुन में वॾो हिकिड़ी हिस्ट्री आहे। सो इहो छो मतिलबु माण्हुनि जे ज़हननि में बि हाणे मूं चयो पियो न, ज़ाहिर खोड़ ॾिसंदड़ बि हूंदा त करप्शन माना पॉलिटिशियन या ब्यूरोक्रेसी, छा इज़ इट वाकई ईअं ई आहे? ॾिसो, हर इदारे में थींदी आहे। तव्हां मां सम्झां थो निचले तबिके खां वठी वॾे तबिके, इवन प्राइम मिनिस्टर, प्रेसिडेंट, उहे बि कंहिं सॉर्ट ऑफ में इन्वॉल्व हूंदा आहिनि करप्शन में, ऑब्वियसली। पर इहो हूंदा आहिनि त पॉलिटिक्स खे इन करे बदनाम कयो वेंदो आहे छो त हू सोचींदा आहिनि त हू माण्हुनि खां वोट वठंदा आहिनि, ऐं माण्हुनि जी एक्सपेक्टेशन्स वर्सिस रियलिटी में थोरो फ़र्क़ु थींदो आहे। ऐं हू चवंदा आहिनि त असांखे रियल ग्राउंड में कमु नथो थिए। इवन अगरि थिए बि थो त चवंदा तव्हांखे त इलाही पैसा था मिलनि, तव्हां कमु त थोरो कयो आहे। अगरि तव्हां ॾिसंदव ॿिए इंस्टीट्यूशन्स में वेंदव त हुते आवाज़ उथाइण बि हुनजे ख़िलाफ़ वॾी मुसीबत आहे। त मां सम्झां थो त इहो हिकु डिलेमा आहे पाकिस्तान जी सोसाइटी जो, बिल्कुलु सिंध जो या पाकिस्तान जो, त हमेशह पॉलिटिक्स ई ख़राबु आहिनि, ॿियो को इंस्टीट्यूशन ख़राबु न आहे, जेको ग़लति आहे। हर कंहिंखे पंहिंजी रिस्पॉन्सिबिलिटी खणणु खपे। इहो लॻे थो सिस्टम ईअं ई हलंदो, ईअं ई हलंदो। बिल्कुलु तव्हांजे ॻाल्हि सां मां एग्री थो कयां। जेसि ताईं माइंड सेट चेंज न थींदो माण्हुनि जो, 75 इयर्स में तव्हां ॿुधायो चेंज थियो आहे माइंड सेट, त उहो हाणे हिकु को तव्हांखे कजे सम्झण तव्हांखे लीडर खपे। हाणे जेको ही 2011 जो जेको आया वज़ीर आज़म, उन्हनि दावा कयो त मां नया पाकिस्तान ठाहींदुमि, ऐं ॾिसो त उहे पुराना माण्हू हुनजी कैबिनेट में आहिनि, त तव्हांजी कीअं मेंटेलिटी अलॻि थी वई आवाम जी। अच्छा, जेकॾहिं पॉलिटिक्स जी ॻाल्हि हले पई, तव्हां खां पुछणु चाहींदसि त 2023 में जेको इलेक्शन थियण वारी आहे, उनमें हालात साहब असांखे नज़र ईंदा किथे? असल में 2011 में मां कंटेस्ट करणु चाहियां पियो, पर मुंहिंजी एज थोरी न हुई, 25 साल रिक्वायरमेंट आहे। इनशाला 2023 में असां सोचूं पिया 2020 में बाई इलेक्शन करायूं, पर सोचियोसीं 2-3 साल सही न आहे, त पोइ 2023 में इनशाला। अच्छा, इलेक्शन कहिड़े तक ते हुते? जेको मुंहिंजे फादर वारो तक आहे। अच्छा, मुनवर वसाण साहब जी आहिनि। सही, 2023 ताईं माना जेकॾहिं थिए थी त ही मुमकिन आहे, थी सघे थी, जॾहिं कुझु बि थी सघे। 2023 में जेकॾहिं थिए थी त हालात साहब खे एमपीए जी सीट ते उहा मिलंदी, उहा कंफर्म आहे। बस इहो त सही, इलेक्शन थे जॾहिं। अच्छा, अगरि मिली वई त पोइ तव्हां पहिरियों कमु कहिड़ो कंदा? मतिलबु अगरि तव्हां थी विया त पहिरियों अहिड़ो कहिड़ो कमु हूंदो जेको तव्हांजी प्रायोरिटी हूंदो त तव्हांखे उन शइ खे चेंज करिणो आहे? ॾिसो, मां सम्झां थो एजुकेशन हिकु वाहिद वेपन आहे जंहिंसां पूरो मुल्क, पूरो सूबो, पूरो डिस्ट्रिक्ट चेंज थी सघे थो। हिनमहिल असां तालका कोटडी में 13 यूसीज़ में असां डिफरेंट लाइब्रेरीज़ जो इनिशिएटिव असां वरितो आहे। त मां सम्झां थो अगरि लाइब्रेरीज़ हूंदियूं या अहिड़ा उन वटि रूम्स या अहिड़ी फैसिलिटी अवेलेबल हूंदी, टेक्नोलॉजी जे हिसाब सां ॾिसो, कंप्यूटर लैब्स ॾिसो, त वधीक फ़ाइदो थींदो। हिकु असांजा कोटडी जा खैबर जा माण्हू इस्लामाबाद था वञनि या नवाबशाह था वञनि, त वाई नॉट इन कोटडी या खैबर? त मां सम्झां थो त एजुकेशन खे ऐं इंफ्रास्ट्रक्चर, रिसर्च एंड डेवलपमेंट, असांजा कुझु अहिड़ा दोस्त आहिनि, NGOs आहिनि जंहिंसां मां कॉन्स्टेंटली राब्ते में आहियां, त तव्हां बि काइंडली अचो हिते कोटडी खैबर अचो, असांखे कुझु हेल्प आउट कयो, सॉर्ट आउट कयो, ताकी हिकु इनिशिएटिव असां सुठो खयों आहे, उनखे असां अॻिते वधायूं। अच्छा, मुंहिंजो हिते ज़हन में पहिरें सुवाल अचे पियो हिकिड़ो, पोइ असीं छा इहो चऊं त मंज़ूर हसन साहब बाक़ाइदा हाणे रिटायर न, वालिद साहब MNA जी सीट ते वरी उहे वेंदा? वालिद साहब MNA ते वेंदा। अच्छा, MNA ते इंशाल्लाह। उहो ई पियो सम्झण नवाब हसन साहब अॻु में आहिनि, मुनवर साहब उनखे ॿी कुर्सी मिलंदी, ॿी सीट मिलंदी। हिन दफ़े 2011 में असांखे 3 सीट्स पे मिलियूं, पर असां कज़न्स, हुन चयो त मूंखे हीअ खपे, हुन चयो मूंखे हीअ खपे, इन जे करे हिन सीटुनि तां मूंखे हिकिड़ी ॻाल्हि यादि अची वई, इहा मोरूसी जेका सियासत आहे, तव्हां छा तव्हां उनखे कीअं था ॾिसो? मां तव्हांखे ॿुधायां, हिकु माण्हू सम्झंदा आहिनि, पार्टी सम्झंदी आहे त असांखे काथूं सीट हीअ मिलंदी खटण, इन में ज़रूरी न आहे। कॉम्पिटेटिव माण्हू बि आहिनि, एलिजिबल माण्हू बि आहिनि। हाणे काफ़ी पाकिस्तान में ॾिसंदव त तव्हां सम्झंदव त हिकु फादर आहे, वरी उनजो पुटु, वरी ग्रैंड सन, ईअं थिए थो। पर ॾिसो त माण्हू त उन्हनि खे चाहिनि था न, अगरि न चाहिनि त तव्हां उनखे हारायो इलेक्शन में। पर माण्हुनि जी बि हिकु थिंकिंग आहे त हिकु कमु कयो आहे। मुंहिंजो फादर अनडिफिटेड रहियो आहे 1988 खां वठी 2011 ताईं, 7 इलेक्शन, MNA MPA जेके बि। माण्हुनि जो प्यार आहे, मोहबत आहे, ऑब्वियसली असां उनजा कमु रिज़ॉल्व कयूं था, त इन जे करे माण्हू ख़ुशि आहे न, असांखे मोट मिले थी। अच्छा, अनडिफिटेड जेको चयो पिया, उनमें जेकॾहिं सम्झणु चाहियां त उनमें पार्टी जो वॾो रोल आहे या अव्हांजी पंहिंजी जेका हुते मां सम्झां जो कुझु हद ताईं असांजो पंहिंजो बि रोल आहे। पार्टी जो त तव्हांखे ख़बर आहे, जीए भुट्टो नारे भुट्टो, पर ऑब्वियसली अगरि हिकु माण्हू हुते आहे, कमु करे थो, ऐं उन्हनि खे रिस्पॉन्स, क्विक रिस्पॉन्स मिले थो, त माण्हू सोचनि था न, सम्झनि था। ईअं त इलाही तव्हां ॾिसी सघो था, पार्टी वारा कैंडिडेट
कैंडिडेट्स हुआ नौशरो फिरोज मूं हाराया को कातू हाराया कोड जी असां मुश्किल वक्त में मुशरफ के दौर में भी असां खटियासीं तालकी नाज़मी अच्छा हू जेका पहिरियों ॻाल्हि कई त ज़ाहिर आहे जेके असां बि इहो चवंदा आहियूं जेकॾहिं केरु अहल आहे त वाई नॉट उहो हुन ते अचे मोरुसियत वारी त पंहिंजी जॻह पर असीं जेकॾहिं ॾिसूं था हिकिड़ो माइंड सेट एज़ ए नौजवान लीडर या एक्टिविस्ट तव्हां खां सम्झणु पिया चाहियूं लंडन में उहा रही आया आहियूं खे तजुर्बो आहे त लंडन जो जेको मेयर सादिक कलाक थिए थो पेशावर सां हुनजी फैमिली जो तालुक़ु हिकिड़ो बस या टैक्सी ड्राइवर गोल्ड स्मिथ जी फैमिली जो माण्हू हुनजे साम्हूं बीहे थो उहो हाराइजी थो वञे ऐं सादिक कलाक ख़ान मेयर लंडन थी थो वञे छा असीं पाकिस्तान में या सिंध में कॾहिं ॾिसी सघूं था त कंहिं मोची जो पुटु कंहिं ड्राइवर जो पुटु या जेको हिकिड़ो इक़्तिदारी क्लब आहे उनमें आम माण्हू जी एंट्री छो कोन थी थिए? मां ॿुधायां पीपल्स पार्टी में ख़ासि करके लेडीज़ विंग में हिकु तंज़ीला साहिबा आहे ऐं रिज़र्व ते थियो हा रिज़र्व सीट ते पर मौक़ो तो मिलियो न ॿिनि पार्टीज़ में किथे थो मिले असां त चऊं था ग्रास रूट मां माण्हू अचनि अगरि हू एलिजिबल आहिनि क्राइटेरिया मीट कनि था क्रेडिबल आहिनि त उन्हनि खे अपॉर्चुनिटी मिली खपे पर वरी जॾहिं असां इवन BD इलेक्शन ई ॾिसूं था UC तालके सिटी ते ई जेके आहिनि उहे कुझु ख़ानदान आहिनि उन्हनि जा माण्हू था अचनि त पोइ आम माण्हू साईं मां तव्हांखे ॿुधायां 2016 जी लोकल बॉडीज़ जी इलेक्शन खणो था तालका कोटजी में ॾिसो असांजो सिर्फ़ु 2 सीटूं असां खयोसीं ॿी सभई असां सभिनि माण्हुनि खे ॾिनियूंसीं पर उहे बि वरी जेके उते असर सूख रखंदड़ फैमिलीज़ आहिनि मां उहे थो चवां आम माण्हू हारी हिकिड़ो मोची न मां तव्हांखे ॿुधायां अॼुकल्ह मां पंहिंजी पर्सनल कैपेसिटी में हाणे यंगस्टर्स खे असां वधीक प्रमोट था कयूं जेके थोरा घणा पढ़ियल लिखियल बि आहिनि ऐं कुझु कॉन्ट्रीब्यूट भी करे सघनि हारी पंहिंजी जाइ ते अचनि उनजी हारी जी बि रिज़र्व सीट हूंदी आहे ऐं पर मां सम्झां थो त यंगस्टर्स मूंसां काफ़ी राब्ते में आहिनि अगरि असां चाहियूं त उहे अॻिते अचनि उहो कुझु कंट्रीब्यूट करे सघनि त उहो ॾाढो सुठो थी वेंदो भले पोइ ग़रीब हुजे अमीर हुजे अच्छा अगरि असां सिंध गवर्नमेंट जी ॻाल्हि कयूं सिंध गवर्नमेंट में PP आहे काफ़ी अरसे खां त तव्हांखे छा थो लॻे त PP कहिड़ा अहिड़ा कमु कया आहिनि जेके तव्हांजी नज़र में बहितरीनु आहिनि ऐं के अहिड़ियूं चेंजिस जेके तव्हां ख़ुदि करणु चाहींदा हुजो त उहे कहिड़ियूं आहिनि? ॾिसो बिलावल साहब पार्टी जो एमएल कमांड संभाले वरितो आहे 2011 खां वठी 2021 ताईं तव्हांखे ख़बर 13 इयर्स जो पीरियड आहे पीपल्स पार्टी खे कंज़िक्यूटिव 3 दफ़ा हुकूमत मिली आहे या मां सम्झां थो वॾी अचीवमेंट आहे ऐं 2008 में जॾहिं बेनज़ीर साहिबा जी शहादत थी उनखां वधीक सीटूं मिलियूं असांखे 2011 में जेकी तव्हां रही ॻाल्हि त छा कमु थियो आहे NICVD तव्हां ॾिसो हर डिस्ट्रिक्ट में मौजूदु आहे हाणे त उते ईअं सम्झो त ॿाहिरि हितां जा माण्हू वेंदा इंडिया वेंदा UK वेंदा लिवर ट्रांसप्लांट लाइ हिकु वॾी फ्री ऑफ ट्रीटमेंट थिए थी तव्हांखे ट्रांसप्लांट जी ऐं मां सम्झां थो हिकु ॿियो इनिशिएटिव वरितो आहे त असां टेक्निकल यूनिवर्सिटीज़ वधीक ठाहियूं आहिनि चाहे एग्रीकल्चर सेक्टर में हुजे या ॿियूं इंजीनियरिंग साइड ते हुजे ऐं मां सम्झां थो त हिकु कमेटी बि सुठी असांजी जल्द ठहण वारी आहे त जेकी मॉनिटर कंदी मिनिस्ट्रीज़ खे किथे परफॉर्मेंस आहे किथे न आहे ताकी ज़ाहिरी ॻाल्हि आहे हर कंहिंखे मिनिस्ट्री त मिले थी पर उनजो अकाउंटेबिलिटी केरु कंदो त ऑब्वियसली त मां सम्झां थो पीपल्स पार्टी माण्हू तनक़ीद कंदा पर मुंहिंजे नज़रिए में कुझु बहितर कमु कयो आहे ॿिनि प्रोविंसिस में अगरि तव्हां कंपेयर कयो त कुझु थियो आहे ऐं 15 सालनि में जेको थियणु खपे अञा 15 साल सही न थिया आहिनि 13 साल थिया 13 साल हमेशह कमु इलेक्शन ॿ टर्म जे लाइ जेकॾहिं को प्रेसिडेंट ईंदो आहे त छा हिकिड़ो त वरी उन्हनि जो असांजो फ़र्क़ु त आहे पर अव्हांखे बि लॻे थो त कुझु कमु थियो आहे जेको थियणु खपे हा मां 100% त कमु नथो थी सघे न मतिलबु मां सम्झां थो त क्रिटिसाइज़ असां करे सघूं था इवन असां पार्टी ते करे सघूं था बिलाल साहब असांखे राइट ॾिनो आहे इहो मां सम्झां थो त कुझु कमु थियो अञा कुझु कमु करण जी मज़ीद ज़रूरत आहे ऐं उहा सदाई रहे थी बिल्कुलु सो ब्रेक जो टाइम आहे सो ज़बरदस्त ॻाल्हियूं हलनि पियूं अञा हलार साहब खां असां सम्झणु चाहियूं कि हिकिड़ी निजी लाइफ बि आहे छा पिया कनि छा पसंदि आहे छा न खोड़ ॻाल्हियूं कंदासीं असांजो आहे वरी न्यूज़ मॉर्निंग शो आहे न कोशिशि कंदा आहियूं हिनखे टॉक शो में तब्दील न कयूं मॉर्निंग शो आहे त उन हिसाब सां सो हलार वसण साहब सां अञा असांजूं खोड़ सारियूं ॻाल्हियूं थींदियूं पर हिते वक़्तु थियो पियो ब्रेक जो सो वठूं था मुख़्तसर असां सां गॾु रहिजो जी ना जी ब्रेक खां पोइ हिकु भेरो ॿीहर अव्हांखे चऊं था भलीकार बैरिस्टर हालार वसाण अॼु असांजा महिमान आहिनि खोड़ ॻाल्हियूं थियनि पियूं सियासत ते दुनिया जहान ते सो उन्हनि जी निजी लाइफ ते बि अचिजे त हालार साहब छा पसंदि आहे लिटरेचर वग़ैरह सां दिलचस्पी आहे हिस्ट्री सां ज़ाहिर पॉलिटिशियन आहियो त इन्हनि शयुनि में त हूंदी नी किताब विताब पढ़ो पिया कीअं बिल्कुलु मां नॉवेल्स बि रीड कंदो आहियां लिमिटेड मतिलबु जंहिंमें कुझु सबक़ु मिली सघे तव्हांखे लाइफ में
ऐं लिटरेचर सां त आहे शौक़ु, पोइट्री सां बि आहे, वाह, वाह। इवन ईंदी न आहे पर मतिलबु ॿुधण में ॾाढो नेक्स्ट क्वेश्चन इहो थियो छा था ॿुधायो? हा ॿुधाइण ईंदी न आहे, मतिलबु रिमेंबर कुझु यादि न आहे, पर इहो हिकु शौक़ु आहे। कुझु माण्हू मूंखे मैसेजिस ते मोकिलींदा आहिनि त उहो मां रीड कंदो आहियां पंहिंजे लाइ। ऐं मां सम्झां थो लिटरेचर हुजे, पोइट्री हुजे या पंहिंजी सिंधी लैंग्वेज हुजे, उन्हनि सां माण्हुनि जो प्यारु हुजणु लाज़मी आहे। अगरि तव्हां कंदव त जेके नेक्स्ट जनरेशन्स ईंदियूं आहिनि उहे बि उन्हनि खे वधीक मोहबत थींदी सिंधी लैंग्वेज सां। त इहो ई आहे त ऑब्वियसली बुक रीड मां कंदो आहियां ऐं लिसनिंग बि इलाही कंदो आहियां। अगरि तव्हांजी लिसनिंग स्किल सुठी आहे त ऑब्वियसली तव्हां कामयाबु थी सघो था। अच्छा, तव्हांजो फेवरेट नॉवेलिस्ट केरु आहे ऐं नॉवेल कहिड़ो आहे? मां त 40 रूल्स ऑफ लव एलिफ शेफक इहो रीड कयो हुयो ऐं इहो ई मूंखे बुक वणंदो आहे। सही, ज़बरदस्त। मां सम्झां थो हिन दुनिया में प्यार जी ज़रूरत आहे। प्यार में छा 40 खां मथे रूल हुजण ई न खपे, आउं त चवंदो आहियां, पर ज़बरदस्त जो हिकिड़ो न हुन काफ़ी इन डेप्थ लिखियो आहे ऑब्वियसली। ॾिसो, असांजो इहो चवणु आहे त कानून भले ॿियनि जॻहियुनि ते हुजे पर मोहबत में त कानून न हुजे न। अगरि मोहबत में बि कानून हूंदो त पोइ मोहबत ई छो त अगरि कानून न हूंदो त माण्हू चवंदा आहिनि त वरी पोइ धोखो ॾेई आहे। नावेल जे अंदरि नावेल आहे हुन हिकिड़ो ज़बरदस्त हाणे वरी जेको 10-11 मिंटनि वारो आयो त नो डाउट ज़बरदस्त किताबु आहे इहो। उनखां सवाइ ज़ाहिर मोवीज़ या लिसनिंग जो चयो त गाना वाना ही हो के ॿुधंदा हूंदो? मां अरेबिक सॉन्ग्स बि ॿुधंदो आहियां। अरेबिक ईंदी आहे तव्हांखे सम्झ में? सम्झ में एतिरी न ईंदी आहे। दोनों माण्हू खे लिरिक्स वणंदा आहिनि तव्हांखे? हा, सॉन्ग्स इलाही ॿुधंदो आहे, अरेबिक हुजनि, टर्किश हुजनि, लेबनीज़ कुज़ीन मूंखे इलाही वणंदी आहे खाइण में। सही, इहो ई आहे। न्यूज़पेपर बि करे रीड कंदा आहियूं। सही। अच्छा, पॉलिटिशियन जे लाइ त मस्त हूंदी आहे। मां करे रीड कंदो आहियां। अपडेट रहण जे लाइ पोइ ॿिया कहिड़ा सोर्सिस आहिनि? बसि तव्हांखे ख़बर आहे अॼुकल्ह सोशल मीडिया जो दौरु आहे, ग्रुप्स में इलाही एड आहियूं, फेसबुक आहे, ट्विटर आहे। अच्छा हलो सभु हिकिड़ी पॉलिटिकल फैमिली ऐं वॾी फैमिली सां बिलोंग हुजनि जा खोड़ सारा फ़ाइदा बि आहिनि, पर उन जेके नुक़सान बि आहिनि, तव्हांजी निजी लाइफ ते केतिरो उनजो असरु पवे थो या छा? नुक़सान ऐसे अञा ताईं त कुझु कोन थिया आहिनि। ॾिसो ऑब्वियसली प्राइवेसी जो हिकु लेवल हूंदो आहे। माण्हू ईअं आज़ादु करे निकिरी कोन सघे या ॿिया ख़ासि करके उहो कोडी जी ख़ैरपुर में थींदो आहे इलाही। बाक़ी मूंखे को फ़र्क़ु न आहे ऑब्वियसली। कुझु दोस्त चवंदा त अगरि वंस यू बिकम पॉलिटिशियन यू आर पार्ट ऑफ पब्लिक प्रॉपर्टी। जेको ॾिसो। अच्छा, जेकॾहिं ॻाल्हि पॉलिटिक्स जी हले पई, जेकॾहिं असां यूथ पॉलिटिक्स ॾिसूं एज़ अ यंगेस्ट पॉलिटिशियन, अव्हां कीअं था ॾिसो इनखे? मतिलबु केतिरी मुल्क लाइ लाज़मी आहे यूथ पॉलिटिक्स? ॾिसो, मां सम्झंदो 60 to 70% यूथ कंसिस्ट करे थी पूरी कंट्री जी। असां जॾहिं बि कॉन्फ्रेंसिस में वेंदा आहियूं त इहो ई असां माण्हुनि खे चवंदा आहियूं तव्हां फ्यूचर जनरेशन हुयो पाकिस्तान जो, तव्हांखे कमु करिणो आहे, तव्हांखे नेवर लूज़ होप। ऐं तव्हांखे ऑब्वियसली अगरि तव्हां मज़बूत थींदव त तव्हांजे जेके ॿिया ईंदा पाकिस्तान में उहे बि मज़बूत थींदा। यूथ जो रोल काफ़ी किरदारु अहम आहे। मां सम्झां थो त पाकिस्तान में यूथ खे वधीक अपॉर्चुनिटी मिलणु खपे। ख़ासि करके तव्हां ॾिसी छॾियो 74-75 ईयर्स एल्डरली पीपल आया, उन्हनि पंहिंजो कमु कयो। मां सम्झां थो अगरि यूथ अलॉन्ग विथ जेके सीनियर पॉलिटिशियंस आहिनि अगरि उहे कमु कंदा त ॾाढो पाकिस्तान लाइ बहितरी थींदी। हर इंस्टीट्यूट पोइ थिए पियो कुझु हद ताईं थिए पियो। हिते बि कोटा आहे पर मां सम्झां थो वधीक अचनि त बहितर आहे। अच्छा, यूथ खे एंट्री नथी मिले न अचण लाइ, या त इहो चयो वञे थो पैसे वारो बंदो हुजे या त जी मौरूसी पॉलिटिक्स हुजे त उन में मौक़ो मिले थो, बाक़ी आम माण्हुनि खे मौक़ो नथो मिले। न, इहो तव्हांजो आई थिंक खे शौक़ु आहे सियासत में मतिलबु। हा, मिसपरसेप्शन आहे ऑब्वियसली। इलाही यंगस्टर्स असां सां राब्ते में इलाही यंगस्टर्स असां सां राब्ते में हूंदा आहिनि ऐं मां तव्हांखे इहो ई चवंदो आहियां त अगरि तव्हांखे पॉलिटिक्स में अचिणो आहे त आई कैन हेल्प यू इन बीइंग दैट। यूथ विंग भी काफ़ी एक्टिव आहे। यूथ विंग भी आहे पर मां त सम्झां थो तव्हां त MP थियो डायरेक्ट उहो बहितर आहे अच्छा हालार साहब, हाणे जीअं मां ॿुधायो स्टार्ट में ई तव्हां हिते अटॉर्नी जनरल ऑफिस सां बि अटैच में रहो था, उन्हनि सां ज़ाहिर लिंक में। हीअ जेके कोर्टुनि जा मामला ज़ाहिर असांखे बि मुहतात थी करे ॻाल्हाइणो थो पए। जस्टिस गुलज़ार साहब जो वाक़ियो, उनखां पोइ जसो मज़हर अली साहब जी मुक़ररी थिए थी, अहमद अली शेख साहब खे नथा रखनि। हीअ मामला छा आहिनि? हिकिड़ो तासुर थो वञे त लसानियत जो या ॿियो चो नाइंसाफ़ी जो, त 5 नंबर वारे माण्हू खे असां सुप्रीम कोर्ट में खणी सघो था, चीफ जस्टिस खे चओ था त अचो त एडहाक बेसिस ते अचो या त न अचो। ऐं उते जेका हिकिड़ी वॾी ॻाल्हि थी त पीपल्स पार्टी जे जेके 2 नुमाइंदा हुआ उहे बि जहिड़ो कर उते सपोर्ट करे आया। वरी बिलावल साहब जेका स्पीच कई, चयो त असांजे चीफ जस्टिस सां ज़्यादती थी आहे। फारूक एच नाइक ऐं 2 ॾिसो, मां सम्झां थो त इहो फेडरल मिनिस्टर जो वॾो किरदारु हुयो।
अगरि ईअं चइजे त उनजो फ्रेंड हुयो मोहम्मद अली मज़हर साहब जो ग़लति न थींदो। असां पाण कोर्ट रूम में हूंदा हुआसीं, पर ख़ैर एनीवेज़ जेको बि थियो ग़लति थियो। ऑब्वियसली अगरि चीफ जस्टिस खे तव्हां एडॉक बेसिस ते कयो था, उन्हनि खे तव्हां परमानेंट तव्हां प्लेस नथा ॾियो, त इहो मां सम्झां थो नाइंसाफ़ी आहे। सिंध चीफ जस्टिस साहब जो मोराल डाउन थियो हूंदो ऑब्वियसली। ऐं हिकु 5th नंबर ते जेको जस्टिस अचे थो मोहम्मद अली मज़हर साहब, तव्हां हुननि खे चीफ जस्टिस सुप्रीम कोर्ट में अपॉइंट कयो था एज़ अ जज, त ऑब्वियसली माण्हुनि में हिकु थोरो काफ़ी गैर यकीनी जी सूरत हाल पैदा थी हुई, पर ऑब्वियसली हिन खे काम डाउन मैटर थी वियो। पर हिकु अगरि ॾिसिजो त को सिंधी लॉयर हुजे या सिंधी जज हुजे, सिविल डिस्ट्रिक्ट जज हुजे, उन्हनि में इहो थींदो कॉन्सेप्ट, त शायदि असां सां न फ्यूचर में ईअं थिए हाई कोर्ट में जॾहिं असां एनरोल थियूं एज़ अ जस्टिस। त ऑब्वियसली जा पहलू त काफ़ी इलाही आहिनि, त छो थियो, छाजे करे थियो, पर एज़ अ बैरिस्टर असांखे बि परमिशन न हूंदी आहे इहे ॻाल्हाइण जी। हा, पर जेको बि थियो ग़लति थियो। पर ईअं जेकॾहिं ॾिसूं था जस्टिस सेठ फ़कार जेको डिसीशन ॾिनो मुशरफ जे लाइ, उनखां पोइ उन सां जेको कुझु थियो या उन कोर्ट खे ई चयूं त इहा बनाइण जो अहल ई कोन हुई फ़ैसिलो ॾियण जी। काज़ी फ़ाइज़ ईसा साहब सां जेको कुझु थिए पियो, स्टिल अञा हू त फाइट कनि पिया। शेख साहब सां जेको थियो, त इन सां आवाम में हिकिड़ो तासो अथव त जुडिशरी जंहिंमें सभिनी खे इंसाफ़ जो ईंदो आहे, जेकॾहिं उनजे मेन माण्हुनि सां इंसाफ़ न थिए त आम माण्हुनि जो छा? काज़ी फ़ाइज़ ईसा साहब सुप्रीम जुडिशल काउंसिल में इहो हले पियो हुननि जे ख़िलाफ़, उतां बि हू सक्सेसफुल कामयाबु थी आहे, पर वरी बि उन्हनि खे प्रेशराइज़ करण लाइ डिफरेंट टेक्निक्स यूज़ कयूं थी वञनि। ऐं हू बि मां सम्झां थो हिमत वारो माण्हू आहे जो बिल्कुलु हुनखे डिफेंड करे थो पंहिंजे वाइफ खे, पंहिंजे प्रॉपर्टीज़ खे। त ऑब्वियसली हिकु परसेप्शन माण्हुनि में को सुठो न आहे जुडिशरी लाइ बि। अगरि अहिड़ियूं शयूं थींदियूं, असां चवंदा त जुडिशरी जस्ट एंड ऐं फेयर आहे, अनबाइस्ड आहे, पर जॾहिं अहिड़ा अंदरि इंटरनली थींदा मामला, त ऑब्वियसली हिकु ट्रस्ट एंड कॉन्फिडेंस माण्हुनि जो डिक्रीज़ थींदो जुडिशरी में। इवन अली अहमद कौर त ॿियनि जूं जेके स्पीचिस हाणे ॿुधियूंसीं त ज़ाहिर आहे खोड़ सारा इहे मामला थियनि था। वटि को सवाल आहे न? असांजी कोन हिकिड़ी वेठी आहे न लेडी विच में, हू सोचींदी हूंदी न थी बिल्कुलु इलाही क्वेश्चन्स पुछंदी आहे। अच्छा, मूंखे इहो ॿुधाइजो त तव्हां लंडन मां पढ़ी आया आहियो, लंडन में मतिलबु प्रैक्टिस हिते पिया कयो, त हुते जी प्रैक्टिस ऐं असांजी प्रैक्टिस में काफ़ी डिफरेंस आहे। त तव्हांखे जेके हींअर माण्हुनि खे फेस करिणो पए थो, त के हर्डल्स पेश आयूं उन्हनि जा जेके रिएक्शन्स आहिनि या उन्हनि जा जेके बिहेवियर आहिनि तव्हां सां, उहे कीअं आहिनि? ॾिसो, मां सम्झां थो पाकिस्तान में जेके बि वधीक केसिस असां खणंदा आहियूं, उहे वधीक पुअर पीपल जा हूंदा आहिनि, त हुननि जी एक्सपेक्टेशन्स वधीक हूंदी आहे। असां फ्री में बि केसिस इलाही कोशिशि कंदा आहियूं त खणूं प्रो बोनो में। ऐं जॾहिं ख़ासि करके क्रिमिनल केस हूंदो आहे ऐं हुननि जी बेल रद्द थिए या हुनखे जेल थी मिले, इम्प्रिज़नमेंट थी थिए, त ऑब्वियसली की जेकी तकलीफ़ हूंदी आहे उन्हनि जे फेस में, त उन में असांखे थोरी तकलीफ़ थींदी आहे। त ऑब्वियसली असां शायदि डिफेंड न करे सघियासीं। ऐं हालांकि इवन दो अगरि हुननि जे अगेंस्ट केस हुजे, बिल्कुलु स्टेट जो ठहियलु हुजे, पर फिर बि हिकु हर माण्हू चाहींदो आहे त मां जेल न वञा, मां फतिहा थियां, कामयाबु थियां, त इहो थींदो आहे। ऐं ऑब्वियसली इहो हर जाइ ते थींदो आहे। इवन यूके में बि हुजो, तव्हांखे अगरि जज जूरी ॿुधाए थी की तव्हांखे पनिशमेंट मिले थी, त ऑब्वियसली जो विक्टिम हूंदो, जो कल्प्रिट हूंदो, अक्यूज़ड हूंदो, ऑब्वियसली हू शर्मिंदा त थींदो ऐं उनखे ख़बर आहे त हाणे उनखे छा पनिशमेंट मिलंदी। बाक़ी इहो आहे त मां हिकु शइ तव्हांखे ॿुधाईंदो वञा, माण्हू वधीक छा कंदा आहिनि, LLB बार करे वापसि हेॾे ईंदा आहिनि, उते प्रैक्टिस घटि कंदा आहिनि पाकिस्तानी माण्हू। उनजी वजह इहा आहे त छो त हू प्रिफर कंदा आहिनि त UK जा नेशनल्स हुजनि उहे प्रैक्टिस कनि। ऐं ऑब्वियसली जॾहिं असांखे पाकिस्तान में रहणो आहे त असां चवंदा आहियूं त पाकिस्तान जी वधीक ख़िदमत कयूं, हिते असां केसिस एनवायरमेंट बि त चेंज आहिनि, जेकॾहिं असां हुतां प्रैक्टिस करे ईंदासीं हिते असांखे बिल्कुलु डिफरेंट माहौल मिलंदो। अच्छा, मूंखे ॿुधाइजो त तव्हां हिन में आहियो त के दुश्मनी थींदी आहे हिन सां, केसिस सां दुश्मन थिए के? न, दुश्मनी त ऑब्वियसली वकीलनि सां थींदी हूंदी, दुश्मनी वकीलनि सां त थींदी हूंदी जेके ॾेखारींदा आहिनि मूवीज़ में बि, जोली LLB या जेको बि। पर मां सम्झां थो असांखे त कॾहिं थ्रेट न आयो। ऑब्वियसली सम्झंदा आहिनि त वेल एस्टेब्लिश्ड फैमिली आहे ऐं असांजो राइट आहे, असां अगरि पंहिंजे क्लाइंट खे डिफेंड कयूं था त हिन में कोई इशू त न थियणु खपे। हाणे जेकॾहिं अचूं सिंध में, नो डाउट जीअं मां ॿुधायो त मोहतरमा जी शहादत खां बि वधीक सीटूं हाणे मिलनि थियूं, त उन में किरदारु छा पीपल्स पार्टी परफॉर्मेंस आहे या हिकिड़ो सिंध में वॾो डिबेट वियो आहे त मुतबादिल को मज़बूत कोन्हे, इन्हनि जो एडवांटेज पीपल्स पार्टी खे मिले? इज़ इट ट्रू? मां सम्झां थो तव्हां ॿई इहे प्रिंसिपल्स गॾु मिलायो। अगरि मुतबादिल मज़बूत न आहे, जीअं तव्हां ॾिसंदा 2018 में 10-11 पार्टीज़ गॾु अची वियूं, हिकु प्लेटफॉर्म ठहियो,
कुझु न खटे सघिया ऐं ॿियो हिकु सम्झंदा त पीपल्स पार्टी जॾहिं बि सिंध जी ॻाल्हि आई आहे हुनजो आवाज़ु उथारियो वियो आहे चाहे कालाबाग हुजे या ॿिया बि रिसेंटली जेके बि इंसिडेंट्स हुजनि या गवर्नर रूल जे ख़िलाफ़ु पीपल्स पार्टी वधीक मुतहरिक तव्हांखे नज़र आई आहे चाहे ॿियूं पार्टीज़ हुजनि उहे कॾहिं PTI में हली वेंदियूं आहिनि कॾहिं GDA में हली वेंदियूं आहिनि मां सम्झां थो हिकु माण्हू हिकु इंडिपेंडेंट हिकु फ़र्द हालार वसान तॾहिं कामयाबु थींदो जॾहिं हिकु पार्टी में रहे हिकु पार्टी खे सर्व करे अगरि मां चेंज कंदुमि डिफरेंट पार्टी त पार्टी लीडरशिप बि सोचंदी त हीउ लॉयल न आहे जॾहिं मां पार्टी सां लॉयल न आहियां त मां पाकिस्तान सां बि लॉयल न आहियां सही अच्छा तव्हांखे नथो लॻे PP खे जेके वोट मिलनि था उहो GA भुट्टो जे नारे सां अञा ताईं लॻनि था त मिलणु खपे हिन में छा को हर्ज त कोन्हे लीडरशिप जी हेॾी स्ट्रगल आहे त अगरि मिलंदा त माण्हू इहो अलाए छो सोचींदा त GA भुट्टो ऑब्वियसली हिकु वॾी भुट्टो साहिबु ॾिसो बेनज़ीर साहिबा ॾिसो अहिड़ी कुर्बानी को ॾेखारे ॾिसे पोइ तव्हां नवाज़ शरीफ़ जा नारा हणो इमरान ख़ान जा नारा हणो ताज़ो थी ॿुधाए पियो ऐं सोशल मीडिया ते ॾिठो बिलावल साहब विज़िट कयो जे ॻोठ ठाहिया उते घर वर्कर्स कन्वेंशन में छा ॻाल्हि ॿोल थी कहिड़ा के फ्यूचर ज़ाहिर आहे के शयूं त ऑफ द रिकॉर्ड हूंदियूं आहिनि पर ईअं ई त उहे एक्टिविटीज़ जेके शेयर करणु चाहियो त ॾिसो बिलावल साहब आयो इत्तेफ़ाक़ सां अचे त हू कंडोलेंस पिया पर 20 आवर्स बिफोर हुननि असांखे कॉल कई त मां हुते वर्कर्स सां ख़िताब करणु चाहींदुमि त माण्हू ऑब्वियसली फर्स्ट टाइम छो त बेनज़ीर साहिबा 2 दफ़ा अची चुकी आहे असांजे ॻोठ ज़रदारी साहिबु जॾहिं प्रेसिडेंट हुयो तॾहिं बि अची चुको आहे नाइट स्टे बि करे चुको आहे बेगम नुसरत भुट्टो साहिबा भी अची चुकी है मुझे वालिद साहब की शादी थे तो बिलावल साहब के एडवाइस देनी तो आप वसान हाउस चलें सर वहाँ पे आप लोगों से खिताब करें तो बिलावल साहब ने असां इन्फॉर्म किया माण्हू अची आ तव्हांखे ख़बर आहे छतुनि ते माण्हू अची आ बीहण ॾिसण लाइ हिकु लीडर आहे हुनजो जेका असां ॾिसो ॻोठ वारा माण्हू वेंदा आहिनि लाड़काना वेंदा आहिनि बिलावल साहब जी तकी ॾिसण लाइ हाणे हुनजे घर में अचे थो त छो न ईंदा ऑब्वियसली बिलावल साहब जो इहो मौक़िफ़ हुयो त अगर पानी वारो इशू थे तो जेको थे तो 5 सितंबर को असां प्रोटेस्ट कंदासीं बाक़ी ॿियो फ्रेंडली ॻाल्हियूं कंदा आहिनि पुछंदा आहिनि मूंखां लॉ जे बारे में ऐं करे करे ईअं बि इशारो ॾींदा आहिनि त शादी करे था कयो त बसि इहो वरी अवां कोन हुनखे पुछो ऐं मां इहो चयोमांसि जॾहिं तव्हां कंदो असां तव्हांखे फॉलो कंदासीं ऐं वधीक छा चऊं सही ठीकु आहे ॾाढो मज़ो आयो मूंखे बि इलाही मज़ो आयो तव्हां ॿई ॾाढा सुठा होस्ट हुयो ॾाढो सुठो लॻो तव्हांजा इलाही सुठा हुया को मैसेज को पैगाम ॾियणु चाहियो त मां ॾिसो पाकिस्तान लाइ यूथ लाइ इहो ई मैसेज ॾींदुमि त उमेद ऐं यकीन ये 2 प्रिंसिपल्स आहिनि तव्हांखे अगरि सक्सेसफुल थियणो आहे बिलीव इन वन सेल्फ वारी वरी इंपॉर्टेंट क्वालिटी आहे अगरि मूंखे पंहिंजे पाण ते यकीन न आहे त मां कुझु अचीव करे सघां थो या मां धरती TV ते अची ॻाल्हाए सघां थो त इहो मां करे न करे सघंदो ऐं ऑब्वियसली पाकिस्तान में कुझु अहिड़ा लीडर्स आया आहिनि जंहिं पाकिस्तान जे लाइ सोचियो आहे कुझु अहिड़ा ईंदा बि सही जंहिंखे सुठो उहिदो मिलंदो बि सही ऐं उहे ख़िदमत कंदा उमेद करणु खपे त ऑब्वियसली जीअं ई जिन्ना साहब अलामा इक़बाल साहब पाकिस्तान असांखे हासिलु करायो ईअं ई असां सभिनी यंगस्टर्स जो फ़र्ज़ु आहे त पाकिस्तान खे वधीक मज़बूत कयूं थैंक यू वॾी महिरबानी सो नाज़रीन बैरिस्टर हालार वसाण साहब जूं ॻाल्हियूं अवां ॿुधियूं ऐं यकीनन अवां बि इंजॉय कयो हूंदो असां ॾाढो इंजॉय कयोसीं फ्यूचर जा लीडर आहिनि इन मुल्क जा अल्लाह ताला उन्हनि खे सिहत ॾिए वॾी जमात ॾिए नेक्स्ट टाइम बि मुख़्तलिफ़ वक़्तनि ते उन्हनि खे ज़हमत ॾींदा रहंदासीं कोशिशि इहा आहे त नौजवाननि सां उन्हनि जी ऐं नौजवान हुननि खे ॿुधनि हू नौजवान खे ख़बर पए त उन्हनि जो वीएन छा आहे हू छा करणु चाहिनि था सो हिते ॿुधायो पियो त ब्रेक जो टाइम थिए पियो असीं वठंदासीं ब्रेक ऐं ब्रेक खां पोइ जॾहिं वापसि ईंदासीं त ॿिया जेके मुख़्तलिफ़ सेगमेंट आहिनि इन प्रोग्राम जा उहे बि ज़रूरु शामिलु कंदासीं पर वठूं था मुख़्तसिर ब्रेक असां सां गॾु रहजो वेलकम बैक नाज़रीन हाणे प्रोग्राम में वक़्तु थियो आहे सोशल मीडिया राउंड अप जो असां जी पूरी टीम जी इहा ई हूंदी आहे कोशिशि त वीडियोज़ ऐं जेके पिक्चर्स हुजनि उहे मोटिवेशनल हुजनि ऐं इंटरटेनिंग हुजनि छो जो मॉर्निंग जो टाइम हूंदो आहे तव्हां बि इंजॉय कयो असां बि ॾिसी करे इंजॉय करे सघूं ऐं उन में को न को सबक़ु हुजे या का इंफॉर्मेशन हुजे तव्हां लाइ त जी पहिरीं तस्वीर मां वटि आहे जी जी बिल्कुलु पहिरीं तस्वीर मूं वटि आहे ऐं इहा जेका पिक्चर जी मूं तव्हांखे स्टार्टिंग में ॿुधायो त मोटिवेशनल पिक्चर हुजणु खपे त असां वटि इहा मोटिवेशनल ई पिक्चर आहे जेका तव्हांखे तव्हांजी स्क्रीन्स ते नज़र अची रही हूंदी त इन में 2 वुमेन्स आहिनि जेके घुमण वियूं आहिनि ॿाहिरि मिस्र जो जेको आहे उहो सैर करे रहियूं आहिनि तंज़ीला अफशां ऐं ज़रगोना
इहे टे जेके आहिनि उहे घुमी रहियूं आहिनि ऐं इन मां असांखे तव्हां ॾिसी रहिया आहियो स्क्रीन ते त उहे माज़ूर बि आहिनि ऐं इन्हनि इहो रिकॉर्ड तोड़ियो आहे त माज़ूर थियण सां असां कंहिं जॻह ते लिमिटेड नथा रही सघूं न मतिलबु असां वटि इहो ई कॉन्सेप्ट हूंदो आहे त माज़ूर थी वियो या उहो हली नथो सघे या उनजो को बि जिस्म मां उज़वो कमु नथो करे सघे त उहो हिकिड़ो घर में बेड ते वेही रहंदा आहिनि ऐं निकिरंदा न आहिनि ॿाहिरि त हीअ उन्हनि लाइ हिकिड़ो मिसाल आहे त जेकॾहिं तव्हां वटि उहा शइ न आहे त दिमाग़ त आहे न तव्हां इंजॉय त करे सघो था न दिलि त आहे न तव्हां वटि तव्हां इंजॉय दिलि सां कयो वेंदो आहे हथनि पेरनि सां थोरी कयो वेंदो आहे त तव्हां बि ट्रैवलिंग करे सघो था घुमी सघो था इन शयुनि खे एक्सप्लोर करे सघो था ऐं जेका तंज़ीला असां वटि आहे उहा बि 19 मुल्क घुमी चुकी आहे त तव्हां इन मां ई मोटिवेशन वठी सघो था त जेकॾहिं उहा हिकिड़ी वुमेन थी करे एॾो घुमी सघे थी ऐं माज़ूर वुमेन थी करे एॾो घुमी फिरी सघे थी त तव्हां बि उनखां मोटिवेशन वठी करे घुमी फिरी सघो था ऐं जेके बि माज़ूर असांखे ॾिसी रहिया आहिनि उन्हनि लाइ बि हिकिड़ी उकसाईंदड़ ख़बर आहे त तव्हां बि घुमी फिरी सघो था ऐं उन में वॾो किरदारु जेको आहे न उहो फैमिली जो बि हूंदो आहे दोस्तनि जो बि हूंदो आहे उहे उन्हनि खे जेकॾहिं हिमथाइनि फैमिली उन्हनि जो साथ ॾिए त वाई नॉट केरु न चाहींदो त हू घर खां ॿाहिरि निकिरे ऐं घर जी कुंड में पियो हुजे सो इन्हनि औरतुनि जे पुठियां बि ज़ाहिर आहे उन्हनि जी फैमिली जो उन्हनि जे दोस्तनि जो ज़रूरु किरदारु हूंदो ऐं जन जन बि घरनि में के पीरसन आहिनि या के जेकॾहिं माज़ूर आहिनि त उन्हनि माज़ूरनि जो बिल्कुलु ख़्यालु रखणु खपे उन्हनि खे ईअं न ट्रीट करणु खपे त बसि हाणे उन्हनि जी ज़िंदगी ख़तमु थी चुकी आहे जीअं पहिरें चए पई त बिल्कुलु उन्हनि खे उन्हनि जो साथ ॾियो ऐं उन्हनि खे घुमायो जेतिरो अफोर्ड करे सघो था पंहिंजे मुल्क में ई खोड़ अहिड़ियूं जॻहियूं आहिनि व्हील चेयर ज़िंदाबाद ऐं हीअ बि व्हील चेयर ते ई निकितियूं आहिनि मिस्र वञी पहुतियूं आहिनि उनखां सवाइ जीअं पहिरियों मूंखे ॿुधायो त तंज़ीला उनखां पहिरियां 19 ॿिया मुल्क बि घुमी चुकी आहे सो हिते जेका ॿी मूं वटि तस्वीर आहे उहा सोशल मीडिया ते गुज़िरियल हफ़्ते सॼो हफ़्तो तमामु घणी वायरल थी आहे ऐं उहा तस्वीर आहे अमेरिका जी अफ़गानिस्तान मां रवानगी ऐं ख़ासि तौर ते अफ़गान जेको काबिल जो एयरपोर्ट हो उन ते जेके अफ़गान फ़ौजी अमेरिकन फ़ौजी उते मौजूदु हुआ उहे उतां मुकमल तौर ते हाणे रवाना थी चुका आहिनि हीअ जेका तस्वीर आहे मेजर जनरल किर्स डियोना उनजी तस्वीर आहे ऐं ॾाढी वायरल थी हुई उहो आख़िरी अमेरिकन खणी चऊं फ़ौजी हो अफ़गानिस्तान में जेको जॾहिं जहाज़ में चढ़ियो पिए त उहा जेका तस्वीर कढी वई आहे ऐं काफ़ी वायरल थी आहे ऐं हाणे अफ़गानिस्तान जी सूरत हाल अव्हांजे साम्हूं आहे इतिहादी फ़ौजी उतां निकिरी चुका आहिनि ऐं नई हुकूमत जे हवाले सां जेके आहिनि उहे बि तयारियूं हलनि पियूं थियूं ऐं इम्कानु इहो ई आहे त अॼु या सुभाणे ताईं मुकमल कयो वेंदो उन प्रोसेस खे ऐं उते नई हुकूमत जेका आहे उहा क़ाइमु थियणु वञे पई ऐं जंहिंमें औरतुनि खे बि नुमाइंदगी ॾियण जे हवाले सां इतला साम्हूं अचनि पिया ऐं असां वटि जेको आहे ॿी जेका पिक्चर आहे उहा ऐं कैप्शन पढ़ी छॾियां पिक्चर तव्हांजी स्क्रीन ते तव्हांखे नज़र अची रही हूंदी ॾाढी ख़ूबसूरत पिक्चर आहे पर आउं चां थी पहिरीं कैप्शन पढ़ी वठां त कैप्शन इहो आहे त टूटने का मतलब हमेशा ख़त्म होना नहीं होता बिल्कुलु कभी कभी टूटना ज़िंदगी का आगाज़ होता है इहा बिल्कुलु सही ॻाल्हि आहे ऐं तव्हांखे पिक्चर उनजी अकासी करे रही हूंदी त जॾहिं बेदो टुटंदो आहे त उनजे अंदरि चूज़ो बि निकिरंदो आहे ईअं ई असांजी ज़िंदगी बिल्कुलु हूंदी आहे त काफ़ी दफ़ा असांखे डिसअपॉइंटमेंट्स मिलंदियूं आहिनि असांखे काफ़ी रस्तनि तां मतिलबु रिजेक्शन मिलंदी आहे असां रिजेक्ट थी वेंदा आहियूं बट इट डज़ंट मीन की वी कान डू एनीथिंग वी कैन डू ईच एंड एवरीथिंग छो जो असां अशरफुल मखलूक़ात आहियूं असां कुझु बि करे सघूं था नथिंग इज़ इम्पॉसिबल बिकॉज़ द वर्ड इट सेल्फ सेज़ आई एम पॉसिबल त का शइ मुश्किल न आहे हूंदी कॾहिं कॾहिं जेको टुटणु हूंदो आहे उहो मे बी नए रस्ते जो आगाज़ हुजे नई शइ ॾांहुं असांखे वठी वञे त कॾहिं बि डिसअपॉइंटमेंट न दिलि में आणणु घुरिजनि ना उमीदी जेका हूंदी आहे उदासी हूंदी आहे उहो ई बि चयो वेंदो आहे कुफर आहे अलाह ते यकीन कयो ऐं पंहिंजी महिनतुनि खे जारी कयो ॾिसो त टुटण खां पोइ तव्हां केतिरो अॻियां वञो था बिल्कुलु ऐं ईअं ई त हाणे त काफ़ी मोटिवेशनल जेके आहिनि वीडियोज़ मिली थियूं वञनि किताब जॾहिं आउं नंढो हुअसि 6 में पढ़ंदो हुअसि 96 में निजोत सिंह सिद्धू जेको हींअर कपिल शर्मा शो में जज थी वेंदो आहे इहो इंडिया जो मशहूरु क्रिकेटर रहियो आहे न स्पेशली टेस्ट क्रिकेट जे हवाले सां हिन जो वॾो नालो 96 में मूं हुननि जो इंटरव्यू ॿुधो उनमें जेका कैची लाइन मूंखे लॻी हुननि चयो त नामुमकिन लफ़्ज़ मुंहिंजी डायरी में ई न आहे सच पुछो त 96 जी ॻाल्हि ऐं उन मुंहिंजी दिलि ते एॾो असरु कयो हो त वाक़ई नामुमकिन छा थींदो आहे नामुमकिन लफ़्ज़ चयो मुंहिंजी डायरी में ई कोई न जेकॾहिं मुमकिनात हर शइ मुमकिन आहे जेकॾहिं अवां में हिमत आहे हौसलो आहे कोशिशि कंदा आहियूं त काफ़ी शयूं अहिड़ियूं हूंदियूं आहिनि जेके माण्हू खे बज़ाहिर लॻंदो आहे त असीं अचीव नथा करे सघूं पर जेकॾहिं इहो अमां तइ करे छॾियो त न का शइ नामुमकिन न आहे ऐं त अवां ज़रूरु मंज़िल हासिलु कंदा सो मूं वटि हीअ जेका ॿी तस्वीर आहे उहा जैकबाबाद जे हवाले सां आहे ऐं जैकबाबाद जो जेको कबूतरनि जो जेको छॼो खणी चयूं या कबूतर खाना उर्दू में चयो वञे थो उहो काफ़ी मशहूरु आहे जेके जैकबाबाद दोस्त वञनि था उहे ज़रूरु हिते विज़िट कंदा आहिनि मूंखे ॿुधाईंदा आहियूं त 1.5 सदी गुज़री चुकी आहे याने 1.5 साल खणी चऊं तॾहिं खां वठी ब्रिटिश पीरियड में ही क़ाइमु थियो हो कबूतर खानो ऐं अञा ताईं उहो हले पियो कबूतर खोड़ ते आया हूंदा विया हूंदा
मरी विया हूंदा, वरी उते नवां अचनि था, सालियानी बजट रखी वञे थी उन जे लाइ, ऐं उते जीअं उनखे दाणो ॾिजे, उते चौकीदार रखियल आहिनि। जॉन जैकब जे दौर खां वठी अॼु ॾींहुं ताईं ही कबूतर खानो हले पियो, ऐं खोड़ इंटरनेशनल जेके मीडिया जा इदारा आहिनि उहे तोड़े नेशनल मीडिया जा इदारा उन ते रिपोर्ट करे चुका आहिनि। सो जन दोस्तनि खे ख़बर न हुजे सो चयोसीं उन्हनि खे ॾेखारियूं त ही स्टिल 150 सालनि खां उते जैकबाबाद में कबूतर खानो मौजूदु आहे। अॼु बि उते कबूतर आहिनि, खोड़ माण्हू उते घुमण वञनि था, स्पेशली जेके सियाह अचनि था उन्हनि जी ही तवजा जो मर्कज़ रहे थो। बिल्कुलु इहा ॾाढी सुठी ॻाल्हि आहे त अहिड़े क़िस्म जी जेके बि प्लेसिस आहिनि उन्हनि खे ख़तमु न कयो वञे, बल्कि उन्हनि खे इंक्रीज़ कयो वञे, उन्हनि खे महफ़ूज़ कयो वञे ताकी उहे हमेशह असां वटि हुजनि। छो जो ह्यूमैनिटी इट्स नॉट अबाउट कि सेविंग द ह्यूमन्स, पर उहो तव्हां पखियुनि खे बि करे सघो था, तव्हां जेके बि असांजे आसपास जानवर आहिनि उन्हनि खे बि सेव करे सघो था, उन्हनि जो बि ख़्यालु करे सघो था। उन हवाले सां असां हाणे वीडियोज़ जी तरफ़ हलूं त उन हवाले सां मूं वटि जेका वीडियो आहे उहा बि ॾाढी प्यारी वीडियो आहे, जंहिंमें पहिरीं तव्हां पंहिंजी स्क्रीन ते ॾिसी वठो, वीडियो इंजॉय करे वठो, पोइ तव्हांखे ॿुधायां थी। जी नाज़रीन, तव्हांजी त तव्हां वीडियो ॾिठी, वीडियो में तव्हां ॾिसी रहिया आहियो त ॿार कीअं नंढड़ा जेके आहिनि झिरकियूं आहिनि, झिरकियुनि खे पखियुनि खे ॾेई रहिया आहिनि, मतिलबु अन्न ॾेई रहिया आहिनि, ऐं उहो ॿारु जेको आहे उहो ख़ुशी सां ॾिए पियो, ऐं उहे झिरकियूं अचनि बि थियूं। ऐं इहा रियलिटी अथव त मतिलबु जॾहिं ॿारु इहा शइ कंदो आहे न, छो जो आउं पंहिंजी माना घर जी ॻाल्हि ॿुधायां त असांजे घर में इहो थियो तव्हांखे जेको मूं ॿुधायो हो त भेण विच में वेंदी हुई वॉकर में, ऐं चारो तरफ़ जेके आहिनि पखी पखी वेहंदा हुआ ऐं उहे खाईंदा हुआ, ऐं भेण उनखां सवाइ खाईंदी बि न हुई। त पंहिंजे ॿारनि खे बि इहा आदत ॾियो त तव्हां जेके पखी आहिनि या जेके ॿिया जानवर आहिनि, नॉट ओनली पखी, जेके बि जानवर आहिनि उन्हनि सभिनी खे खाराइण पीआरण जी मतिलबु आदत हुजणु खपे। ऐं स्पेशली जेकॾहिं हींअर जी ॻाल्हि करियां त गर्मी पई हले त तव्हां जेके ठिकर जे थान में पाणी पयल हूंदो आहे उहो अलॻि अलॻि चौकनि ते रखी छॾियो, या जेके दीवारूं नंढड़ियूं ठहियलु हूंदियूं आहिनि उन्हनि ते रखी छॾियो ताकी जेके बि पखी अचनि त उहे पाणी पी वठनि। त उनजो सवाबु केॾो आहे, तव्हां ॿियो शइ छॾे ॾियो, तव्हां सवाब खे ॾिसी करे इहो कमु करियो त केॾो न सुठो लॻंदो। ऐं इन सां थिए छा थो, जेकॾहिं नंढे हूंदे खां ई पाण बार बार उनखे ॻाल्हाईंदा आहियूं त ग्रोमिंग जेका थिए थी न, ॿार जी वाध वेझ थिए पई, उहा इहा नेचर लवर थिए पई, त उहो सभिनी शयुनि सां जॾहिं प्यारु कंदो त इनशाला उहो जॾहिं वॾो थींदो त उहो नेचर लवर ई हूंदो। उहो जॾहिं कंहिं पखी जो जानवर जो नुक़सानु न कंदो त उहो भला कंहिं माण्हू जो नुक़सानु कीअं थो करे सघे। सो असांखे पंहिंजे नसल जी तरबियत इन अंदाज़ सां करणु खपे। सो मूं वटि वरी जेका वीडियो आहे उहा सफ़ा इन जा अपोज़िट आहे, त हीअ ॿार जी मासूमियत तव्हां ॾिठी, पर हीअ बि मासूमाणो ई अंदाज़ आहे, पर उनखे असीं जज़्बाती अंदाज़ चई सघूं था। हिकिड़ो नौजवान आहे, सब्ज़ी खपाइण जो या जेके बि शयूं हूंदियूं आहिनि हर कंहिंजो पंहिंजो अंदाज़ हूंदो आहे। इवन मार्केटनि में वञूं था त दुकानदार वहाँ सॾु कंदा आहिनि, बाजी नए सूट सां सो मुख़्तलिफ़ वञंदे, हाँ भाई साहब क्या चाहिए, इधर आओ, ये मुनासिब है। सो हिन अमराज जो वरी पंहिंजो ई स्टाइल आहे, पंहिंजो ई अंदाज़ आहे। ॾिसो त हीअ कहिड़े अंदाज़ में जेके आहिनि से लीमा या ॿी जेका हुनजे इन ते गाॾे ते सब्ज़ी पई आहे उहा कीअं थो खपाए, उनजो अंदाज़ त अमराज ॾिसो न चाहींदे माण्हू न मुतवजा थिए थो। छाकाणि त मार्केटिंग जो पहिरियों रूल इहो हूंदो आहे त जेके माण्हू आहिनि उनखे पाण न मुतवजा कयो, इनोवेशन एतिरो हा हुजे जेके ही एड वग़ैरह टीवी ते ॾिसूं था। सो हिन बि हिकिड़ो नओं अंदाज़ अपनायो आहे, पर मूंखे लॻे थो इहो घणो अरसो हिन जो हली कोन सघंदो, इहो जज़्बाती पणो जेको आहे घणो ई आहे, थोरो थकाईंदड़ आहे ॾाढो। सो ॾिसो ऐं हुनखे इंजॉय कयो। जी नाज़रीन, कीअं लॻी अव्हांखे ही वीडियो ऐं अॼु जो असांजो जेको हीउ सेगमेंट कीअं लॻो, पंहिंजी राय खां ज़रूरु असांखे आगाह कजो। ऐं हिते वंस अगेन टाइम थिए पियो ब्रेक जो, वठंदासीं ब्रेक, ऐं ब्रेक खां पोइ जॾहिं वापसि ईंदासीं त नए महिमान सां अव्हांजी कराईंदासीं मुलाक़ात, ऐं उन्हनि सां कंदासीं असीं खोड़ सारियूं ॻाल्हियूं। पहिरियों वठूं था ब्रेक, तेसिताईं असां गॾु रहिजो।
वेलकम बैक नाज़रीन। ब्रेक खां पहिरियां नसीर तव्हांखे इंट्रोडक्शन थोरो ॾिनो हो, पर आउं वधीक इंट्रोडक्शन ॾियणु चाहियां थी। जेके नौजवान असां सां गॾु आहिनि उहे दौलतपुर सां तालुक़ु रखनि था ऐं उन्हनि जी ॾाढी मोटिवेशनल स्टोरी आहे, मोटिवेशनल कहाणी आहे। उन्हनि जे बारे में जेतिरो ॿुधायां ओतिरो घटि आहे। उहे लम्स मां जेको आहे उहो डॉक्टर बि थी चुका आहिनि ऐं अक्सर ईअं असां वटि थींदो आहे जेकॾहिं हिकु बंदो डॉक्टर थी वियो त उते ख़तमु थी वई महिनत या जदोजहद जेका आहे उहा ख़तमु थी वेंदी आहे, उते बीही रहंदी आहे, फुल स्टॉप लॻी वेंदो आहे। पर हिननि जेको पंहिंजी जदोजहद खे ऐं कोशिशुनि खे जारी रखियो, CSS जा अटैम्प्ट ॾिना, 3 अटैम्प्ट ॾेई चुका आहिनि ऐं उनखां पोइ फाइनली उहे CSS में उन्हनि पास थी विया ऐं असिस्टेंट कमिश्नर आहिनि इनलैंड सर्विस रेवेन्यू में ऐं उनखां अलावा PCS क्वालिफायर बि आहिनि। त मतिलबु उन्हनि लाइ चवां थी न जेतिरो बि ॿुधायां ओतिरो घटि आहे। असां वटि अॼु प्रोग्राम में डॉक्टर अली मोहम्मद डायरी साहब मौजूदु आहिनि। वेलकम, थैंक यू सो मच फॉर कमिंग हियर। थैंक यू सो मच। उतना ही डॉक्टर साहब खां पुछां, डॉक्टर साहब लॻे थो त इम्तिहान चवंदा आहिनि ज़िंदगी बि इम्तिहान, पर मूंखे इम्तिहान ॾियण जो कोई एक्स्ट्रा ई शौक़ु थो लॻे न। CSS में 3 दफ़ा, पब्लिक सर्विस कमीशन, होॾां MBBS, शायदि FCPS जनरल सर्जरी में बि तव्हांजी हले प्लस में MPHP न। एक्चुअली इंसान जा गोल्स हूंदा आहिनि न, त ज़िंदगी त तव्हां जीअं सम्झंदो त जदोजहद जो नालो आहे। अगरि तव्हां हिकु ई जॻह बीही रहो त तव्हां स्टैटिक थी वेंदो। सो इंसान जेसि ताईं मतिलबु ज़िंदा आहे त उन्हनि में कंहिं न कंहिं शइ जी हासिलात जो जुनून हुजणु लाज़िम आहे। त कॉम्पिटेटिव एग्ज़ाम मूं ॾिना, CSS ॾिनो, त जेसि ताईं मूं वटि मतिलबु अटैम्प्ट जी हद हुई एसि ताईं मां वयुसि त जीअं मां उहो कामयाबु थियां, इहो करे ॾेखारियां। उहो अंदरि जी मोटिवेशन हुई, सो इन जे करे ई स्ट्रगल कंटिन्यू रही ऐं इन द एंड अल्हम्दुलिल्लाह उहा अचीव थी। अच्छा, अगरि तव्हां डॉक्टर थी विया हुआ पोइ CSS सां कीअं लाड़ो थियो? मतिलबु असां वटि त ईअं हूंदो आहे न, डॉक्टर त हिकिड़ी वॾी ॻाल्हि हूंदी आहे, आम यूनिवर्सिटी में एडमिशन नाहे मिलंदी, डॉक्टर थियण ऐं लम्स जहिड़ी यूनिवर्सिटी में एडमिशन मिलण ऐं उते तव्हां डॉक्टर थी विया, खां पोइ वरी CSS ॾांहुं वञण जो मतिलबु छा हो रीज़न? एक्चुअली जीअं त असां वटि कैरियर काउंसलिंग कोन हूंदी आहे, स्कूल्स में बि कोन्हे का ऐं कॉलेजिस में बि कोन्हे का न। असां जस्ट फ्लो सां गॾु वेंदा आहियूं त जेॾां लाड़ो आहे उन तरफ़ वञे। उनखां अलावा असां वटि सिंध में जीअं तव्हां चवंदा त अथॉरिटेरियन पेरेंट्स हूंदा आहिनि जेके पंहिंजी मर्ज़ी औलाद ते मुड़ींदा आहिनि। सो मुंहिंजो केस तव्हां ईअं सम्झी सघो था त जीअं पेरेंट्स जो शौक़ु हुयो ऐं प्लस में कैरियर काउंसलिंग कोन हुई, त प्री मेडिकल खां पोइ डायरेक्ट एंट्री टेस्ट में बि मेरिट ते मुंहिंजी दाख़िला थी हुई। पोइ उनखां पोइ वरी बाद में मुंहिंजो हुन तरफ़ थियो, छो त मां मेडिकल जो कैरियर बि परस्यू कयो ऐं मूंखे फील थियो त मतिलबु मुंहिंजो लाड़ो मतिलबु कॉम्पिटेटिव एग्ज़ाम्स या एडमिनिस्ट्रेशन साइड वधीक हुयो, इन करे ई। अच्छा, तव्हां 3 अटैम्प्ट ॾेई चुका आहियो CSS जा, त उन्हनि में लाज़मी ॻाल्हि आहे उते इंसान आहे, काफ़ी लाड़ा चाड़ा ईंदा आहिनि, काफ़ी अहिड़ा माण्हू असांखे मिली वेंदा आहिनि रस्तनि में जेके असांखे डीमोटिवेट कंदा आहिनि। असां हिकु दफ़ा ई कंहिं शइ में घटि मार्कूं खयूं उते ई असां त अहिड़ियूं ॻाल्हियूं थींदियूं आहिनि, पोइ कंहिं डीमोटिवेशन कई या का अहिड़ियूं सिचुएशन जेके तव्हां फेस कयूं आहिनि, छो जो असांखे हींअर यूथ ॾिसी रही आहे, त आउं चाहियां थी तव्हां हुन लाइ कुझु ॿुधायो या तव्हांखे कहिड़ियूं हर्डल्स पेश आयूं उन्हनि जे बारे में ॿुधायो। असल में असां वटि जीअं नंढी दिलि जा माण्हू हूंदा आहिनि, असांजी सोसाइटी बि अहिड़ी आहे न। ॿियो तव्हां वटि पीयर प्रेशर हूंदो आहे जेको तव्हांजो सर्किल हूंदो आहे। मूंसां बि ईअं ई हुयो त मूंखे काफ़ी वेट करिणो पियो कॉम्पिटेटिव एग्ज़ाम जे लाइ ऐं इन ई जदोजहद में छा पियो थियो त मुंहिंजो पंहिंजो जेको मेडिकल जो कैरियर हो उहो कंप्रोमाइज़ करिणो पियो पए। त इवन जेके क्लोज सर्किल जा मुंहिंजा दोस्त हुया उहे पाण इहो चवंदा हुआ त शायदि तूं कोन करे सघंदे या तूं होॾां बि वञी पियो ऐं मेडिकल में बि कुझु न पियो करे सघीं। त इहो डेफिनेटली प्रेशर हूंदो आहे, पर इन द एंड जेको कॉम्पिटेटिव एग्ज़ाम आहे, जीअं तव्हां एग्ज़ाम ॾींदा हो उन खां पोइ काफ़ी सारो प्रोसेस आहे न। असांजो एग्ज़ाम जेको हाणे मां पास थियो आहे त 2020 जे फेबरवरी में थियो आहे, त ऑब्वियसली तव्हां अगरि अहिड़े इम्तिहान लाइ वञो था त उन में तव्हांखे सब्र करिणो पवंदो, पाण ते यकीन रखिणो पवंदो, पंहिंजे दुआउनि ते यकीन रखिणो पवंदो, उन खां पोइ ई तव्हां करे सघंदो। उहो कीअं तव्हां कयो, इहो ई पुछणु पई चाहियां, मतिलबु एॾो सब्र ऐं वरी उन ते वरी ढटा रहिया, 3 दफ़ा कयो, पोइ कीअं रखियो इहो शइ तव्हां? एक्चुअली इहो 3 दफ़ा कोन हूंदो, इहो 6 दफ़ा हूंदो। छो त अगरि तव्हां कंटिन्यूअसली प्रोविंशियल जो अगरि काउंट कयो PMS, त PMS रीशेड्यूल जेको 13 हुयो उहो मुंहिंजो क्वालिफाई हो, पर मुंहिंजी एलोकेशन कोन थी। त लाॻीताई एग्ज़ाम आया, मतिलबु होॾां मुंहिंजी जॉब हली पए। हा, इन में इहो हुयो त तव्हां वटि जॉब सिक्योरिटी हुजणु लाज़िम आहे न। अगरि तव्हां ग्रेजुएशन कयो था त पोइ उन खां पोइ फाइनेंशियली बि तव्हां इंडिपेंडेंट हुजणु घुरिजो। प्लस में ॿियो मूंसां छा हुयो त मूं ते का अहिड़ी ज़िम्मेदारी कोन हुई, जीअं अक्सर औकात जेको असांजे नौजवाननि ते हूंदी आहे, उनखे फैमिली सपोर्ट करणी पवंदी आहे, ॿियो कुझु करिणो पवंदो आहे, त शायदि मूं ते का ज़िम्मेदारी कोन हुई, इन करे ई अंदरि मतिलबु वधीक जदोजहद हुई। त इन द एंड मूंखे इहो हासिलु करिणो आहे गोल, ऐं उन जी हासिलात में ई मतिलबु मां 3 अटैम्प्ट ताईं वियो आहियां, PCS बि ॾिनो आहे, CSS बि ॾिनो आहे।
सही अच्छा खोड़ सारा जेके नौजवान ॾिसनि पिया असांखे या उन्हनि जा वालदेन ॾिसनि पिया हर कंहिंजी इहा ख़्वाहिश त हूंदी आहे त मुंहिंजो ॿार बि ॿियो न भला CSS त वरी ॻाल्हि पब्लिक सर्विस कमीशन ई करे वठे बिल्कुलु। त उनखे सजेस्ट तव्हां छा कंदा उन कहिड़ियूं कहिड़ियूं शयूं आहिनि उहा जीअं पहिरें बि मां कमु चयो त सोली सिंधी में इहो सम्झायां तयारी में किथे असांजी ग़लती थी वञे छा थी थिए असांजी तयारी सही न आहे या असां माना पाण खे अहिड़ो उन क़ाबिल बि न हूंदा आहियूं हरू भरू बि ट्रेंड पियो हले असांखे करिणो आहे कुझु माण्हू ईअं बि घिड़ी पवंदा आहिनि सो उनखे छा करणु खपे दरअसल ॻाल्हि इहा आहे त तव्हांखे प्रॉपर गाइडेंस लाज़िम आहे अॼुकल्ह तव्हां ॾिठो हूंदो त CSS या PMS हुजे त एग्ज़ाम जे करे हिकिड़ी इंडस्ट्री उभरी आई आहे न तव्हां अकेडमीज़ ॾिसो था तव्हां डेली बेस ते टीचर ॾिसो था मेंटोर्स ॾिसो था त तव्हांखे अहिड़ो को मेंटोर मिली वञे जेको प्रॉपरली तव्हांखे गाइड करे मुंहिंजो पंहिंजो जेको केस हो जेको मूंखे डिले थी आहे उनजा पंहिंजा कुझु रीज़न्स आहिनि जेके मां तव्हांखे ॿुधाईंदुमि शायदि ॿियनि सां उहे कंडीशन्स न हुजनि छो त पर्सन टू पर्सन हिकु शख़्स खां ॿिए शख़्स ताईं जेका उनजी हालात ऐं कंडीशन उन वेरी कंदियूं आहिनि किथे फाइनेंशियल इशूज़ हूंदा आहिनि किथे बेसिक एजुकेशन या स्कूलिंग जो इशू हूंदो आहे त उन सिलसिले में मुंहिंजी बेसिक स्कूलिंग सुठी हुई इन करे शायदि मूंखे इंग्लिश में थोरो एज हुयो लिखत जो इम्तिहान आहे अंग्रेज़ी लिखत जो इम्तिहान आहे उन खां अलावा जेके पहिरियां 2 टे मूं फेल कया त उन जो कारण इहो हो त मतिलबु मां 2 टे शयूं गॾु पियो हलायां न हिकु मुठ में 2 गिदिरा न मपंदा आहिनि इहो त चवणी आहे ऑलरेडी त मां मेडिकल जो कैरियर हलायो पिए उन सां गॾु मां FCPS जो एग्ज़ाम ॾेई करे उन जी ट्रेनिंग स्टार्ट करे छॾी ऐं उन सां गॾोगॾु वरी मूं CSS जा बि इम्तिहान ॾिना पिए त शायदि 2 टे शयूं गॾु हलाइण जे करे छा थियो त मुंहिंजी हिकिड़ी शइ बि सही तौर ते न पई थी सघे ऐं 2 टे शयूं कंप्रोमाइज़ पियूं थियनि त जेके ईंदड़ नस्ल जा आहिनि नौजवान या जेके हींअर बि कॉम्पिटेटिव एग्ज़ाम्स लाइ वञनि था या इवन मेडिकल लाइ वञनि था त मुंहिंजी पर्सनल जेको ज़ाती तजुर्बो आहे मुंहिंजो उन बिहाफ ते मां इहो ई सलाह ॾींदुमि मुंहिंजे पेरेंट्स खे बि त अगरि पहिरां फस्ट ऑफ ऑल इहो ॾिसो त भई तव्हांजे ॿार जो शौक़ु छा में आहे अगरि हू डॉक्टरी में सुठो आहे त उनखे डॉक्टरी में इनकरेज कयो ईअं ई अगरि हू मीडिया पर्सनल आहे स्पोर्ट्स में सुठो आहे या कॉम्पिटेटिव एग्ज़ाम लाइ वञणु थो चाहे त उनजी ज़ाती ख़्वाहिश जे मुताबिक़ उनखे तव्हां माहौल ॾियो उन खां पोइ उन ते पाण ते आहे मतिलबु तव्हांखे जेको मेंटोर सुठो मिले छो त एसे राइटिंग ॾाढो ॾुखियो हिकिड़ो मज़मून निगारी जेका आहे ॾाढो बिल्कुलु ऐं 2% माण्हू पास थींदा आहिनि इहो बि तव्हांखे मतिलबु हुजे ज़हन में त मतिलबु अगरि 100 ॿार वञनि पिया इम्तिहान लाइ त 98 फेल थींदा 2 पास थींदा सो इहे सभु सूरत हाल ॾिसी करे अॻिते वधणो आहे मतिलबु ट्रेंड्स खे जेके फॉलो न कजे जेके असांजी दिलि चाहे जेको असां में मतिलबु एबिलिटीज़ हुजनि उन तरफ़ वञे बिल्कुलु पर्सनल ज़ाती शौक़ु लाज़िम ओॾां लाड़ो थिजे बिल्कुलु अच्छा मूंखे तव्हां इहो ॿुधाइजो त जी त तव्हां डॉक्टर बि हुआ उन खां पोइ तव्हां जॾहिं फस्ट अटैम्प्ट ॾिनो में फेल आहिनि सॉरी आहिनि ठीकु आहे तव्हां CSS जो जॾहिं अटैम्प्ट ॾिनो तव्हां फेल थी विया त तव्हांखे इहो फील न थियो त यार डॉक्टरी वधीक सही हुई मतिलबु उन फील्ड में वधीक ऐं बहितर हुअसि असल में इन जे करे ई पोइ मां कॉम्पिटेटिव एग्ज़ाम में वरी ॿीहर बि फेल थियुमि जेका तव्हांजी ॻाल्हि आहे जीअं मां पहिरियों अटैम्प्ट 2015 में ॾिनो 2015 में ॾिनो त ऐसे मुंहिंजो फेल थियो ऐं 8 महीननि खां पोइ रिज़ल्ट ईंदो आहे उन खां पोइ छा थियो त असांजो सिलेबस जेको आहे CSS जो उहो चेंज थी चुको आहे न त 16 में मां न पियो ॾेई सघियुसि ॿियो अटैम्प्ट पोइ मूंखे काफ़ी दोस्तनि इहो ई चयो त भई ऐं काफ़ी मुंहिंजा क्लोज सर्किल में जेके FCPS पार्ट 1 ॾेई विया के MLE करे अमेरिका विया के प्लेब करे इंग्लैंड विया त उनखे ॾिसी करे मूंखे थियो त वरी मेडिकल में अचां पोइ वरी वापसि मेडिकल में FCPS ॾिनो पोइ इन करे 2 टे साल अञा वधीक जेको आहे असांखे लेट थी वई हिन में हाणे जेकॾहिं जन ॻाल्हि ॿोल थिए अचे त एजुकेशन ते जेकॾहिं असीं त सिंध जी एजुकेशन कीअं पियो असां वटि त ईअं बि ॾिठो आहे न CSS जी अक्सर तयारी करण सां नौजवान लाहौर ई वेंदा आहिनि उनखां हटी करे प्राइमरी लेवल खां वठी मथे ते जेकॾहिं ॾिसूं त अव्हां ज़ाहिर आहिनि सॼे हिन पीरियड मां गुज़रिया आहियो किथां किथां असां बि सो किथे किथे अव्हांखे लॻे पियो त खामियूं आहिनि उनखे बहितर ज़ाहिर कॾहिं त थींदी ऐं कीअं थींदी अव्हांजे ख़्याल में ॾिसो तालीम में सिंध में बेसिकली काफ़ी सारा मसइला आहिनि न हिकिड़ो फस्ट ऑफ ऑल द गवर्नमेंट जी जेका आहे उहा इन्वेस्टमेंट तमामु घटि आहे एजुकेशन सेक्टर में मां शुरूआती जेका तालीम आहे प्राइमरी जी 2 टे साल ॻोठ में हासिलु कई ऐं मूंखे ख़बर आहे त जीअं ई मां ॻोठ मां वरी हैदराबाद जे हिकिड़े इंग्लिश मीडियम स्कूल में मूव कयो त मां त मतिलबु उनजी मंथली टेस्ट बि पास न पे करे सघियुसि एतिरी लेवल जी मूं में मतिलबु कमी हिकिड़ी पटी ते लिखण वारो बंदो वरी डायरेक्ट अची वञे वरी ABC ते अचे त ॾाढो ॾुखियो थी थो वञे उन खां अलावा सिंध गवर्नमेंट जेको कयो आहे अॼुकल्ह जे दौर में मां इहो थो सम्झां त हुननि जेका हायर एजुकेशन आहे जीअं डिग्री लेवल आहे उनजा कैंपस वधाए छॾिया आहिनि ठीकु आहे त क्वांटिटी उन्हनि वधाए छॾी आहे सिंध यूनिवर्सिटी जो कैंपस जेको आहे तव्हांखे मिठी में मिलंदो तव्हांखे शिकारपुर में मिलंदो तव्हांखे लाड़काणे में मिलंदो
ऐं वरी तव्हां बेसिक प्राइमरी ॾिसंदो सेकेंडरी ॾिसंदो या कॉलेज एजुकेशन उन ते को गौर न आहे हुकूमत जो जेका हिकिड़ी बुनियादी तालीम आहे जेको कॉलेज लेवल खां पोइ तव्हांजो कैरियर सेटल थो थिए न त उन ते को तवजो कोन्हे का ऐं जेकॾहिं यूनिवर्सिटी लेवल ते वधाई वई आहे त उहा क्वांटिटी वधाई वई आहे क्वालिटी कंप्रोमाइज़ कई वई आहे तव्हां पाण ॾिठो हूंदो PhD सुठा कोन हूंदा फैकल्टी जी कमी अॼु ॾींहं ताईं असांजे उन्हनि कैंपसिस में आहे आए ॾींहं ते असां ॿुधंदा आहियूं त हेक फलाणे कॉलेज जी रजिस्ट्रेशन मुअतल करे छॾी फलाणी यूनिवर्सिटी जी मनसूख़ करे छॾी त असांखे घुरिजे त असां क्वालिटी ते वधीक ध्यानु ॾियूं ऐं क्वांटिटी ते घटि ॾियूं ऐं नो डाउट इशूज़ आहिनि ॻोठनि में जेको आहे लेक्चरर मोकिलणु या फैकल्टी मोकिलणु ॾाढो ॾुखियो कमु आहे पर वरी बि हुकूमत पंहिंजे अगरि फाइनेंशियल रिस्ट्रिक्शन्स उनखे घटि करे ऐं वधीक तालीम ते रुझान ॾिए त इहे मसइला सॉल्व थी सघंदा ऐं जेका प्राइमरी लेवल ते जेकॾहिं असीं अचूं त नंढे हूंदे कहीं त माना जेका असांजी हिकु ज़हनियत ठही वई आहे पहिरें पाण त काफ़ी ॻाल्हायो हिकिड़ो टैक्सी ड्राइवर आहे मज़दूर आहे उन्हनि जी बि इहा ख़्वाहिश आहे त मुंहिंजो ॿारु सरकारी बदिराए प्राइवेट स्कूल में जो सरकारी इदारनि ते असांजो वेसाह ख़तमु थियो आहे इनखे कीअं था ॾिसो सरकारी इदारनि जो त ख़तमु थी वियो आहे अॻु में तव्हां ॿुधंदा हुआ असां पाण ॿुधंदा हुआसीं त हिन सरकारी स्कूल मां हेतिरा CSS ऑफिसर निकिता आहिनि हुन मां हेतिरा निकिता आहिनि इहो वक़्त सां गॾु सॼो हाणे ट्रेंड ख़तमु थी चुको आहे इवन प्राइवेट जी अगरि ॻाल्हि कजे न त जॾहिं मतिलबु मुंहिंजी स्कूलिंग थी त प्राइवेट चंद स्कूल हूंदा ऐं क्वालिटी एजुकेशन हूंदी हींअर तव्हां ॾिसंदो आए ॾींहुं हर गली में घिटी में तव्हांखे प्राइवेट स्कूल नज़र ईंदा ऐं उनजी का क्वालिटी न आहे ऐं उन्हनि लाइ बि इदारा मौजूदु आहिनि जेको प्राइवेट स्कूल्स जेके मैनेज करे थी ऑप्शन गवर्नमेंट जो तालीम जो खातो थो मैनेज करे त उन्हनि खे पंहिंजा हिकिड़ा सेट प्रिंसिपल्स जेके आहिनि उहे तय करणु घुरिजनि ऐं उन्हनि जे मुताबिक़ ई उनखे NOC ॾियणु घुरिजे उन्हनि जे मुताबिक़ ई सिलेबस आउटलाइन मिलणु घुरिजे ऐं प्लस में उन सां गॾोगॾु मां इहो बि चवंदुसि जेकॾहिं प्राइवेट स्कूल मयारी बि आहिनि त उनजो जेको फीस जो तयन आहे या ॿियूं टियूं शयूं त जीअं पेरेंट्स ते बर्डन न अचे उहो हुकूमत खे करणु घुरिजे बैलेंस हुजणु खपे बिल्कुलु बैलेंस हुजणु खपे अच्छा मूंखे इहो ॿुधाइजो त CSS में हज़ारे माण्हू आहिनि था बल्कि त लखे माण्हू आहिनि था उन्हनि मां कुझु माण्हू पास थियनि था ऐं सभिनी खे जेको आहे उहो डिस्करेजमेंट मिले थी कुझु पास नथा थियनि त इहो छा वजूहात आहिनि ऐं स्पेशली जॾहिं असां माइनर सब्जेक्ट सिलेक्शन कंदा आहियूं उहो कीअं कयूं असां सिलेक्शन ॾिसो फेल माइनर अॼुकल्ह त जाम पिया थियनि माइनर में बि माण्हू थियनि पिया उहो ट्रेंड अची थो वञे सब्जेक्ट सिलेक्शन जो बाक़ी बेसिकली जेको असां फेल थींदा आहियूं असां फेल थींदा आहियूं मतिलबु कंपलसरीस में एसे थी वियो या इस्लामियात थी वियो या ॿियो को थी वियो उन जो मेन वजह जेका आहे ख़ासि तौर ते सिंध जी मां ॻाल्हि कंदुसि पंजाब में थोरो एडवांस आहिनि त असांजी जेका तालीम आहे यूनिवर्सिटियुनि जी छो त ग्रेजुएशन खपे थी CSS में उते इनोवेशन न आहे क्रिएटिविटी न आहे तव्हां अगरि एसे ॾिसंदव न को मज़मून तव्हां अगरि ॿार खे पढ़ाईंदव त स्कूल में पाण धकाओ ते लिखंदा आहियूं पेट्रियोटिज़म ते लिखंदा आहियूं माई सेल्फ ते लिखंदा आहियूं प्रोफेशन ते उन में टीचर छा कंदो आहे त उन ॿार खे लिखी करे उहो रटाईंदो आहे ठीकु आहे हुजणु ईअं घुरिजे हालांकि त तव्हां हुनखे माई होम ते एसे ॾियो माई होम ते एसे ॾींदव त हुनजे घर में जेके शयूं आहिनि उहो पाण लिखी अचे मुंहिंजे घर में 3 कमरा आहिनि ॿिए ॿार वटि 2 हूंदा ॿिए वटि फर्नीचर जेको आहे डिफरेंट हूंदो ॿिए वटि डिफरेंट हूंदो त अगरि ईअं क्रिएटिविटी असां यूनिवर्सिटियुनि में आणियूं हलो स्कूल कॉलेजनि खे छॾियो अगरि यूनिवर्सिटियुनि में ई आणियूं यूनिवर्सिटियुनि में बि इवन तव्हां ॾिसंदव त प्लेजरिज़म जो इशू आहे ॿिया 3 इशू आहिनि त पोइ असांजो रेशो वधी सघे थो हिन में ऐं सिंध जो त तमामु घटि रेशो आहे CSS में पास थियण वारो अली साहब असांखे इहो बि पुछणो आहे माइनर सब्जेक्ट जे बारे में पर हींअर ब्रेक जो टाइम आहे ब्रेक खां पोइ असां वापसि ईंदासीं असांजी कचहरी या गुफ़्तगू जारी रहंदी असां सां गॾु रहिजो ब्रेक खां पोइ हिकिड़ो ॿीहर द मॉर्निंग ऑफ धरती में मांखे भलीकार चऊं था ऐं डॉक्टर अलमोहम्मद दाहिरी साहब असां सां गॾु मौजूदु आहिनि CSS जा कहिड़ा मरहला आहिनि किथां हू पहुची करे हिते पहुता आहिनि हुन सां ॻाल्हि ॿोल हली पए सो अञा खोड़ ॻाल्हियूं अवां खां डॉक्टर साहब असीं सम्झणु चाहींदासीं त जीअं माइनर सब्जेक्ट जे बारे में पहिरें जा कुझु सवाल आहिनि पोइ वरी कुझु मुंझाए त जी अच्छा माइनर सिलेक्शन जेका माइनर सब्जेक्ट असां सिलेक्शन कंदा आहियूं उहो कीअं करणु खपे छो जो असां वटि ज़्यादातर ईअं थींदो आहे त असां कुझु अहिड़ा सब्जेक्ट खणी वेंदा आहियूं जीअं अगरि को जीअं तव्हां डॉक्टर आहियो या इंजीनियरिंग साइड खां को बंदो आहे जे अहिड़ा सब्जेक्ट्स कॉमन सब्जेक्ट्स न आहिनि पढ़िया त पोइ उहो कीअं सिलेक्शन करे ऑप्शनल्स में असां वटि जीअं चॉइस आहे त असां 600 मार्क्स खणी सघूं था न उन में अॼुकल्ह इहो आहे त जीअं मां मेडिकल जो MBBS जो ग्रेजुएट आहियां त उन लाइ को बि उन जी डिग्री मां सब्जेक्ट न आहे जेको असां खणूं ऐं उनखे ई कैरी कयूं ईअं ग्रेजुएशन लेवल ते इंजीनियर्स आहिनि या कंप्यूटर साइंस खां तालुक़ु रखनि था ACCA वग़ैरह कनि था त उन्हनि वटि वरी अपॉर्चुनिटी सुठियूं हूंदियूं आहिनि
अकाउंटिंग जो हूंदो आहे 200 मार्क्स जो सब्जेक्ट, मैथमेटिक्स जो हूंदो आहे ॿिया 2 हूंदा IT आहिनि। हूंदो आहे। हिकु त तव्हांजो ॾिसणु घुरिजे त तव्हांजी ग्रेजुएशन छा में आहे, अगरि उन मां तव्हांखे बेसिक नॉलेज सां गॾु को सब्जेक्ट मिले थो त उहो तव्हां ऑप्ट करे सघो था। उनखां सवाइ तव्हां ट्रेंड ॾिसंदो त पोयनि 2-3 सालनि में या हिन साल में कहिड़ो सब्जेक्ट स्कोर ॾिए पियो, कहिड़ो न पियो ॾिए। उन में जेके लिंग्वल सब्जेक्ट्स हूंदा आहिनि, जीअं सिंधी थियो, पछतो थियो, पंजाबी थियो, उन्हनि खे हथी वठाई वेंदी आहे, उनखे स्कोर सुठो ॾिनो वेंदो आहे त जीअं ॿार जी पंहिंजी नॉलेज जेका ज़बान आहे उनजे अदब सां थोरी नोहाव थी वञे। इहो असां रखे सघूं था। उनखां सवाइ तव्हां ॾिसंदो त तव्हांजो पंहिंजो एरिया ऑफ इंट्रस्ट छा आहे। जीअं जेकॾहिं मां ज़ाती तौर ते चवां त मुंहिंजो तारीख़ में ॾाढो शौक़ु आहे, तारीख़ पढ़ण में, त उनजो अलॻि सां ग्रुप आहे। उन में US हिस्ट्री मां खणी वठो, ब्रिटिश हिस्ट्री मां खणी वठो, इंडो पाक मां खणी वठो, यूरोपियन मां खणी सघो था, तारीख़ मां खणी सघो था। एरिया ऑफ इंट्रस्ट तव्हांजो जेको आहे उतां खणी वठो। या वरी जीअं लॉ जो अलॻि ग्रुप आहे, इंटरनेशनल लॉ, कॉन्स्टिट्यूशनल लॉ, मुस्लिम लॉ, उतां तव्हां खणी सघो था। ईअं तव्हां पूरी कॉम्बिनेशन कंदो। ॿियो वरी तव्हां ॾिसंदो तव्हां सुठा छा में हो। सोशल साइंसिस जा सब्जेक्ट आहिनि, जेंडर स्टडी थी वियो, सोशियोलॉजी थी वियो, या ॿिया सब्जेक्ट थी विया। अगरि तव्हां उते बहितर करे सघो था पास पेपर ॾिसी करे त उतां खणी वठो। या वरी जेका जनरल साइंस थी वई, इन्वायरमेंटल साइंस थी वियो, या नया जेके लेटेस्ट आहिनि पब्लिक पॉलिसी मेकिंग वग़ैरह, तव्हां उतां बि खणी सघो था। उहो डिपेंड करे थो तव्हांजो एरिया ऑफ इंट्रस्ट छा आहे, तव्हांजो बैकग्राउंड छा आहे, ऐं स्कोरिंग ट्रेंड छा आहे उन सब्जेक्ट जो। अच्छा, डोंट यू थिंक इहा नाइंसाफ़ी आहे त असां स्कोरिंग ट्रेंड जी तरफ़ वञूं, असांजो इंट्रस्ट अलॻि आहे पर स्कोरिंग ट्रेंड अलॻि आहे, त पोइ असां उन तरफ़ वञूं, इहो तव्हांखे नथो लॻे नाइंसाफ़ी आहे? ॾिसो, नाइंसाफ़ी त मतिलबु असां चई बि सघूं था, न बि चई सघूं था न। हर साल जो स्कोरिंग ट्रेंड डिफरेंट हूंदो आहे। ऐं जेकॾहिं हिकु ई स्कोरिंग ट्रेंड हले त जनरली जेके कुझु सब्जेक्ट आहिनि उहे ई खयां वेंदा आहिनि, ॿार ॿिया सब्जेक्ट खणंदो कोन्हे को। त ऑप्शनल्स जी गेम जेका आहे, इन द एंड जेको तव्हांजी मेरिट लिस्ट ठहंदी आहे त उन में ऑप्शनल्स जो वॾो रोल हूंदो आहे। अगरि मां पर्सनली ज़ाती तजुर्बो बि शेयर कयां त जेके असांजा टॉपर्स आहिनि, टॉप 10 पूरे पाकिस्तान में अचनि था या टॉप 20 में अचनि था, उनजा ऑप्शनल्स ॾिसंदो त जिथे मां इंटरनेशनल रिलेशन्स या ॿिए सब्जेक्ट में 104 मार्कूं खणी थो अचां, हू 155 या 160 मार्कूं खणी था अचनि। त 50 मार्कुनि जो गैप जेको आहे हिकु ई सब्जेक्ट उनखे ॾिए थो। उनखां अलावा इन द एंड जेको स्कोर असांजी मेरिट लिस्ट ठहंदी आहे त तव्हां ॾिसंदो त जेकॾहिं पहिरें नंबर ते 806 मार्कूं या 906 मार्कूं आहिनि, त 10 नंबर ते हूंदियूं जेको आहे 802 या 902 या त 2 या 3 मार्कुनि ते जेको आहे 8, 8, 10, 10, 20 मेरिट नंबर माण्हू पोइते वेंदो आहे। सो हिकु ई ऑप्शनल अगरि तव्हांखे को अहिड़ो लॻी वञे जेको 50+ स्कोर ॾिए त शायदि तव्हांजी क़िस्मत तब्दील हुजे हुन में। सही। अच्छा डॉक्टर साहब, पाण हाणे इहो बि असीं सम्झणु चाहींदासीं जेको गैप आहे ख़ासि तौर ते सिंध जो या पंजाब खे भेटियूं या ॿियनि सूबनि जी भेट में जीअं ब्रेक ते पंहिंजी ॻाल्हि ॿोल हली पए त जेकॾहिं 600-650 सीटूं आहिनि त 37-36 सिंध मां थियनि थियूं, ॿिया ॿियनि सूबनि में। त एॾो गैप असांजी तालीम जो मयार घटि आहे उनजे करे आहे, या हिते असांजा उहे इदारा कोन्हनि जिते नौजवान तयारु थियनि? इहो गैप छो आहे बेसिकली जेके सम्झणु चाहियूं? असल में जीअं त सिविल सर्विसिस अकेडमी जेका आहे उहा लाहौर में सेटल्ड आहे, त उते छा थो थिए, ऐं जेका ॿिया STP आहिनि स्पेशल ट्रेनिंग प्रोग्राम, उन्हनि जा सेंटर इस्लामाबाद में आहिनि, लाहौर में आहिनि, हिकु अधु कराची में बि आहिनि। त उते माण्हू तमामु घणा मौजूदु आहिनि। माना हिकु ई महिल लाहौर शहर में तव्हांखे हिकिड़ो पूरो बैच 350-400 CS ऑफिसरनि जो मिले थो। त उते जेको नौजवान वञे थो उन सां इंटरेक्शन थिए थो। उते ई अकेडमियूं आहिनि, उन वटि जाम सारा क्वालिफाइड माण्हू अचनि था। ऐं हिते असां वटि हैदराबाद थियो, सखर थियो या कराची थियो, उते अहिड़ो ट्रेंड न आहे, एतिरे वॾी तादाद में को CS ऑफिसर नथा अचनि। उनखां अलावा इनोवेशन जी ॻाल्हि मूं कई त हिते जेके यूनिवर्सिटीज़ में असां पढ़ूं था ऐं वरी जॾहिं CS जे एग्ज़ाम लाइ वञूं था त टोटली जेको आहे चेंज माहौल हूंदो आहे। हुते तव्हांजो 2-3 टॉपिक मिलंदा, उन्हनि मां शयूं हूंदियूं। हिते तव्हांखे छा थींदो त तव्हांजा जेके डेली जा इशूज़ आहिनि उनखे तव्हांखे एनालाइज़ करिणो पवंदो, पर्सनल ओपिनियन ॾियणो पवंदो। उते असांजा नौजवान छा कंदा आहिनि त जेका स्टेटमेंट अची वई, फॉर एग्ज़ाम्पल अॼुकल्ह जे अफ़गानिस्तान जे हालात ते तव्हां वटि सवालु अची वियो त पढ़ियल लिखियल जेके शयूं हूंदियूं आहिनि उहे ई लिखी ईंदा आहिनि। जेको घुर्ज आहे सवाल जी त भई तव्हांखे हिन एंगल खां हीअ शइ लिखणी आहे, उहा मिस करे वेंदा आहिनि, ऐं उन करे ई पोइ वरी फेल्योर रेशो वधी वेंदो आहे असांजो। ऐं जेके इहे सीटूं असांजो बची थियूं पवनि सिंध जो, मिसाल तौरु जेकॾहिं वाक़ई 80 सीटूं आहिनि, 70 आहिनि, त 3 पास थिया त अध खां वधीक बचनि थियूं। इहो बि त हिकिड़ो वॾो लॉस पियो थिए असांजो। इहो लॉस कोन पियो थिए, कॉम्पिटेटिव CS एग्ज़ाम में ईअं थो थिए त उहे नेक्स्ट ईयर हलियूं थियूं वञनि। पर ॻाल्हि इहा आहे त जिथे पंजाब जा एतिरा ॿार पास था थियनि ऐं असांजो एॾो रेशो घटि आहे, त इहो तालीमी मयार जो वॾो फ़र्क़ु आहे। तालीमी मयार हुते वधीक बहितर आहे। ॿी ॻाल्हि मां इहा चवणु चाहींदुसि त जेको असांजो टेक्स्ट बुक आहे, सिंध टेक्स्ट बुक बोर्ड, उहो अॼु ॾींहुं तव्हां किताब अगरि पढ़ंदो मैट्रिक जो या फर्स्ट ईयर जो या इंटर जो, जेको असांजे अबनदारनि पढ़ियो 40 साल अॻु में, उहो ई अॼु असां था पढ़ूं। ईअं ई को सबक़ु हाणे मां ॾिठो पिए त मिरेकल ऑफ रेडियो,
ठीकु आहे। टेलीफोन ते अञा पढ़ाईंदा वॾो थंबो लॻंदो आहे, हाणे टच मोबाइल अची वियो आहे। तव्हां हाणे ॾिसो आर्टिफिशियल इंटेलिजेंस जो दौरु आहे, एल्गोरिथम्स ते दुनिया पई वञे, स्पेस साइंस अची वई आहे, एलोन मस्क जेको आहे 200-300 सैटेलाइट ॿाहिरि मोकिले चुको आहे, ऐं असां अञा ताईं रेडियो जे उन मौजज़े खे पढ़ूं पिया पंहिंजे स्कूली किताबनि में। त पोइ जॾहिं उहो ई ॿारु साॻियो वरी ईंदो उन मयार ते जिते पंजाब टेक्स्ट बुक बोर्ड आहे, फेडरल जो सिलेबस आहे, आगा खान जो सिलेबस आहे, या दुनिया जो ॿियो सिलेबस आहे, त उनखे मॉडिफाई थियण में वॾो टाइम थो लॻे। इहो बि वॾो हिकिड़ो रीज़न आहे त असांजो सिलेबस उन मयार मुताबिक़ ई न आहे अञा ताईं। अच्छा, अगरि असां डिफरेंस ते अचूं त CSS ऐं PCS में छा डिफरेंस आहे? CSS फेडरल लेवल जो एग्ज़ाम आहे जेको हर साल जेको फरवरी में थींदो रहंदो आहे रिटन एग्ज़ाम। PCS सिंध पब्लिक सर्विस कमीशन जो इम्तिहान आहे, कॉम्पिटेटिव एग्ज़ाम। ऐं असांजो हिकिड़ो वॾो मतिलबु ट्रेजिडी अगरि चऊं त SPSC अॻु में बि फ़ाल कोन हुई काफ़ी टाइम, त PCS डिले थींदो। हाणे 2-2 साल हुननि लाॻीता एग्ज़ाम वरिता, हाणे वरी थोरो कोड जो इशू आयो या ॿिया टा मैटर्स आहिनि, त उन में वरी हुनखे गैर फ़ाल कयो वियो आहे जेसिताईं नयो डिसीजन अचे। हा, तव्हां इहो बि केॾो वॾो लॉस था ॾिसो त केतिरनि नौजवाननि जे मुस्तक़बिल सां हिकिड़ो त कोई डिसीजन ॾिसी नथा वञूं छा ग़लति छा सही, पर हिकिड़े एॾी वॾी इदारे खे ईअं ताला हणी छॾिजनि। बिल्कुलु, इहो तमामु वॾो नुक़सानु आहे। हिकिड़ो रेगुलर बेस ते एग्ज़ाम हलियो पिए, फॉर एग्ज़ाम्पल तव्हांखे ॾिसूं या असांखे ॾिसूं, हिकु उमेदवार जी उमिरि आहे जेका 28 या 30 सालनि ताईं उहो एग्ज़ाम ॾेई सघे थो, ऐं उहो तयारी कंदो पिया 6-8 महीननि खां। जीअं मूं तव्हांखे चयो त हिकिड़ी शइ ते फोकस कजे, हुन पंहिंजी नौकिरी छॾी, हुन पंहिंजी मोकल वरिती नौकिरी मां, या ॿियो कुझु कयो, या डिग्री डिले कई, मास्टर्स डिले कई, उहो वेही रहियो एग्ज़ाम लाइ, हुनखे अचानक सां ख़बर पई त बाबा फ़िलहालु SPSC खे तालो लॻी वियो आहे ऐं हाणे का ख़बर न आहे, त उनजो मुस्तक़बिल हिकु नौजवान न आहे, अहिड़ा हज़ारे नौजवान हूंदा, उन्हनि सभिनी जो मुस्तक़बिल तबाह थी वियो। हू वरी वापसि मतिलबु या नौकिरी में वञे या ॿियो को करे, ऐं वरी सम्झो त उन ड्रोड़ खां ॿाहिरि निकिरी वेंदो। त कहिड़ो बि इशू हुजे, पर ॻाल्हि इहा आहे त इदारो फ़ाल हुजणु घुरिजे, ऐं इदारे खे चलो ठीकु आहे सेट प्रिंसिपल्स न आहिनि या ॿिया टिया आहिनि, त उन मां इहो थो सम्झां त नौजवान जो मुस्तक़बिल उनखे वधीक तरजीह हुजणु घुरिजे ऐं ॿियूं शयूं सेकेंडरी हुजणु घुरिजनि। ऐं ज़ाहिर आहे कंहिंजो ग़लतियूं के फ़र्द जो इदारनि खे त कंटिन्यू रहणु खपे, ऐं दुनिया में तरक़ी तॾहिं ई थिए थी न हिते फ़र्दनि जी जेका सज़ा आहे उहा इदारनि खे थी ॾिनी वञे, ऐं उहो ज़ाहिर आहे असीं भोॻियूं पिया था। अच्छा, एज़ अ CSP ऑफिसर जी तव्हां सिविल सर्विसिस में आहियो, सिविल सर्वेंट आहियो, त तव्हां सिविलियन लाइ छा सोचियो आहे, तव्हां छा कंदा उन लाइ? हिकिड़ो त तव्हांजी पंहिंजी ड्यूटी आहे हुननि खे सर्व करणु, पर उनखां अलावा पार्ट दिस हुनजी त तव्हां मतिलबु सैलरी था खणो, उनखां अलावा तव्हां छा सोचियो आहे? उनखां अलावा मुंहिंजी इहा कोशिशि आहे त जीअं असांजे नौजवाननि में शऊर न आहे कॉम्पिटेटिव एग्ज़ाम जो, त मुंहिंजी पंहिंजी पर्सनल कैपेसिटी में अगरि जेतिरो थी सघे मां उनखे फैसिलिटेट करण जो कंदो रहियो आहियां ऐं अॻिते बि कंदो रहंदुसि। ईअं डिपार्टमेंट जा जेके सेट रूल्स आहिनि, प्रिंसिपल्स आहिनि, अञा ताईं त मुंहिंजी ट्रेनिंग न आहे थी, उन्हनि जी मूंखे एग्ज़ैक्ट ख़बर न आहे त अॻिते मुंहिंजी जॉब डिस्क्रिप्शन वग़ैरह टैक्सेशन सां रिलेटेड ज़रूरु आहे, पर ॿी अञा ट्रेनिंग में ई मूंखे ख़बर पवंदी, त उनखां पोइ जेको मतिलबु जॉब सां रिलेटेड जेके बि शयूं हूंदियूं त उन हिसाब सां माण्हू वधीक कोशिशि कंदो त असांजो डिपार्टमेंट बि तरक़ी करे ऐं असांजो मुल्क बि तरक़ी करे। पर इन सां गॾु अगरि असां ॿाहिरियाड़ियुनि में उन्हनि खे जीअं लाइब्रेरीज़ आहिनि, लाइब्रेरीज़ असां वटि न आहिनि। अच्छा, ॿी मेन ॻाल्हि जेको तव्हां अॻु में सुवालु पुछो त लाहौर वारनि जो रेशो वधीक आहे, हितां रेशो घटि आहे, त लाहौर शहर में तमामु घणा कुतुबखाना आहिनि, तमामु घणियूं लाइब्रेरी आहिनि। तव्हां उते जिना लाइब्रेरी में वेंदो त उते टोटल तक़रीबन सिंध जा वेठा आहिनि। हिते तव्हां कराची ॾिसंदो, इवन हैदराबाद ॾिसंदो, हैदराबाद में दाऊदपोटा लाइब्रेरी आहे, त उते मतिलबु अगरि 200-400 सीटूं आहिनि त 2000 या 2500 माण्हू ईंदा आहिनि, ऐं उते माहौल नथो ॾिनो वञे, बिजली जा इशू आहिनि, किताब मौजूदु न आहिनि, ई लाइब्रेरीज़ न आहिनि। जीअं अॼुकल्ह दुनिया हली वई आहे विर्चुअल, त ई लाइब्रेरीज़ न आहिनि, त लाइब्रेरीज़ खे जेको आहे उन्हनि खे हथी वठाइणु घुरिजे। ऐं मुंहिंजी कोशिशि हूंदी त मां पंहिंजी पर्सनल कैपेसिटी में जेतिरो थी सघे उहो डिलीवर कयां। सही। अच्छा, मूंखे जी इर्शाद सोढर ऐं ॿिया उन्हनि सां आहे सलामत, उन्हनि जो मिसाल तो करे आया, पोइ उन्हनि हिकिड़ा इदारा ठाहिया, या जीअं नौजवान खे हाणे हू कनि था पिया, त ईअं ई मतिलबु मां बि चयो पिया त इन फ्यूचर हू नौजवाननि जे लाइ कुझु करणु चाहियो। बिल्कुलु। अच्छा, हीअ जेको मुंहिंजो लास्ट सुवालु आहे, ऐं उनमें मुंहिंजे ख़्याल सां सभिनी नौजवाननि लाइ हिकिड़ो पैगाम बि हूंदो, त तव्हां सोशल वर्किंग में बि अॻियां अॻियां नज़र आया आहियो असांखे। तव्हां प्रेसिडेंट रही चुका आहियो लियाकत वेलफेयर सोसाइटी जा, उनखां पोइ YDA लम्स जाम शुरू जा बि रही चुका आहियो प्रेसिडेंट, त तव्हां मतिलबु इहे सभु एग्ज़ाम्स बि ॾिना, लम्स में बि विया, माशाल्लाह माशाल्लाह, CSS जो बि पेपर ॾिनो, उनखां पोइ सोशल वर्किंग में बि अॻियां अॻियां छा मतिलबु कीअं मेंटेन कयो तव्हां टाइम खे? असल में तव्हांजो पंहिंजो इंट्रस्ट हूंदो आहे न, त तव्हां पंहिंजी ज़ाती ज़िंदगी खां साइड लाइन थी करे कुझु सोचो। ॾिसो, इंसान ऐं जानवर में फ़र्क़ु इहो ई हूंदो आहे त
खाधो पीतो हू खाईंदा आहिनि, नस्ल हू वधाईंदा आहिनि, घुमंदा फिरंदा हू बि आहिनि, पर असांजो जेको इंसाननि जो कल्चर आहे त असां आइसोलेशन में नथा रही सघूं, असांखे ग्रुप में रहणो पवंदो आहे। मूंखे पाण खे बि इंट्रस्ट हूंदो, जीअं मां पाण सम्झंदो आहियां त यूनिवर्सिटी लेवल ते या ॿियनि इदारनि में जेको आहे उन्हनि जूं सुठियूं यूनियन्स हुजणु घुरिजनि, स्टूडेंट पॉलिटिक्स हुजणु घुरिजे। उन सां इहो थो थिए त जीअं ऑक्सफोर्ड में बि ॾिसो, असांजे जेके वज़ीर आज़म बेनज़ीर मोहतरमा हुई त उहा उतां खां प्रेसिडेंट थी पोइ वरी हिते आई, त उहो जेको पॉलिटिक्स जो पॉज़िटिव पॉलिटिक्स जो कल्चर आहे अगरि असांजे इदारनि में हूंदो त उन ॿारनि खे शऊर हूंदो, मुल्क लाइ सोचण जो, जमहूरी उसूलनि जी हुनखे ख़बर हूंदी, पॉलिटिकल पार्टीज़ जी ख़बर हूंदी, ऐं हुनखे इहा ख़बर हूंदी त हुकूमती सतह ते फ़ैसिला कीअं था थियनि ऐं कीअं शयूं मैनेज थियूं थियनि, ऐं दुनिया जी पॉलिटिक्स जी बि हुनखे ख़बर हूंदी। सो मुंहिंजी नज़र में त इहा पॉज़िटिव सोच आहे। अगरि जेकॾहिं तव्हां अपार्ट फ्रॉम योर ओन जॉब या स्टडीज़ अगरि तव्हां पॉज़िटिव अगरि कंहिं बि एक्टिविटीज़ में हिसो वठो था त उहो ॾाढी बहितर आहे, सिर्फ़ु तव्हांजी ज़ात लाइ न बल्कि पूरी सोसाइटी लाइ ऐं पूरे मुल्क लाइ बहितरी आहे हुन में। थैंक यू सो मच डॉक्टर साहब। ऐं असांखे अवां मथां खोड़ उम्मीदूं आहिनि, अलाह ताला मूंखे अञा कामयाबी ॾिए। काफ़ी कुझु मोटिवेशन हा यस, नौजवाननि खे हिन मुल्क खे हिन सूबे खे सर्व कयो, ऐं वेंदे वेंदे ज़ाहिर आहे हर ॻाल्हि में पैगाम तो हुई, पर जेकॾहिं कुझु चवणु चाहियो स्पेशली नौजवाननि खे त असल में नौजवान लाइ मां इहो ई चवंदुसि त अगरि तव्हांजो गोल वॾो आहे त पोइ तव्हां में सब्र हुजणु घुरिजे, तव्हां में तहमुल हुजणु घुरिजे, ऐं तव्हां मतिलबु ईअं न सोचो त माण्हू तव्हां लाइ छा था सोचनि। तव्हांखे इहो हुजणु घुरिजे त मुंहिंजो गोल वॾो आहे त मूंखे हुन लाइ एतिरी महिनत करणी पवंदी, एतिरो सब्र करिणो पवंदो। ऐं अगरि कॉम्पिटेटिव एग्ज़ाम में अचो था त उन में बि तव्हांखे टाइम पीरियड लॻंदो, पर जेका अचीवमेंट तव्हांजी हूंदी त उहा तव्हांजा सॼा थक लाहे छॾींदी। थैंक यू, बिल्कुलु ईअं ई आहे। ऐं डॉक्टर अली मोहम्मद दाहिरी साहब जूं ॻाल्हियूं मां ॿुधियूं, ऐं नो डाउट ईअं ई आहे त जेकॾहिं मां मुसलसल महिनत कंदा रहो था, ऐं पहिरियों मूंखे इंट्रो में ॿुधायो त 3 दफ़ा उन्हनि तयारी कई ऐं नेठू कामयाबु थिया, कोरीड़े वारो नज़म बि मूंखे यादि पियो अचे न, स्पाइडर में मुसलसल। तो ईअं ई आहे, मुसलसल अवां जेकॾहिं महिनत कंदा रहो था त नेठ कामयाबी अवांजा कदम चुमे थी। सो खोड़ ॻाल्हियूं अव्हांखे सिंध पब्लिक सर्विस कमीशन जे हवाले सां या ख़ासि तौर ते CSS जे हवाले सां जेके नौजवान तयारी कनि पिया या जेके वालदेन सोचनि पिया असां पंहिंजे ॿार खे CSS जो एग्ज़ाम ॾियारींदासीं त हुनखे काफ़ी ॻाल्हियूं सम्झण में मदद मिली हूंदी। ऐं अॼु जेको इहो असांजो प्रोग्राम आहे उहो हिते पुॼाणींदे पियो पहुचे, ऐं इंशाअल्लाह हयाती रही त सुभाणे हिकु भेरो ॿीहर अव्हांजी ख़िदमत में असीं हाज़िर थींदासीं। तेसिताईं असांखे ॾींदा इजाज़त। अल्लाह ने